नावलेट खनपल जो छांवरो لیکھک ممتاز बुखारी मोहबत जे नां बाब पहिरियों शाम फिज़ा में सांवरो رنگ फहिलायो समूरे शहर में बल्ब برن لگا رات माहौल खे पंहिंजे भाकुर में आंदो घरनि जे दरवाज़नि ते राति चिंबिड़ी पई वण उंदे में वेहिजी विया रुगो बल्बनि जी रोशनीनि पंहिंजे वस आहार ऊंदहि खे दूर धोकण जी कोशिशि थिए कई हुनजो पाछो रोशनीअ पवण सां कॾहिं तमामु ढिघो थी थिए वियो त कॾहिं संदसि कदि खां बि नंढो शाम खां ई अकेलाई तड़प दर्द साण करे रोज़ु जीअं इन्हनि रोडनि ते घुमी रहियो हो जिते अक्सर करे वीरानी हूंदी आहे कॾहिं का मोटर साइकिल कार रिक्शा या टांगो गुज़री वञनि त ठीकु न त घणो करे ख़ामोशीअ जी ढिघी दीवार खयल हू रोड घुमंदो रहियो सोचींदो रहियो ज़िंदगीअ खां आजे ज़हन सां ख़ुशियुनि खां वांझियल मन सां रस्तनि जो रौलाक वाटोहड़ो थी घुमंदो रहियो कॾहिं पंहिंजो पाण सां थिए ॻाल्हायां ई ज़िंदगी बीह छो नथी रहे हिन तड़प खां हिन जीअण खां त बहितरु पंहिंजे साॼे हथ जी, जी ती तीरीअ ते खाॿे हथ खे भकूड़े ठोंछो हयांई हेठो चपु ॾंदनि में विधाईं संदसि वधियल ॾाढीअ जा कुझु वार ॾंदनि में अची कुतिरिजी विया ऐं हुन थुक उछले उहे ॿाहिरि कढिया सोचियई मुंहिंजो जीवन बि ईअं ई कटिजी ॿाहिरि उछलियो वियो आहे ऊंदहि में ॿुॾ लखियुनि में पाणी अची वियुसि लुड़क संदसि ॾाढीअ में अची क़ैद थी विया रोड ते घुमंदे ॻच वक़्ति विहामी चुको हुओसि खेसि ओचितो कुझु यादि आयो तक। ओह अॼु मासी ईंदी पर हाणे त अची चुकी हूंदी हुन जूं विखूं घर ॾांहुं वधणु लॻियूं केसि अहसासु थियो त उन्हनि खे आहे त खोड़ वक़्तु थी चुको हूंदो परियां रिक्शा जो आवाज़ु ॿुधी बीह रहियो हथ जे इशारे सां रिक्शा रोकाए उन में वेठो ऐं घर जो ॾसु ॾिनाई हुअं त रोज़ु पंधु वेंदो हो ऐं ॾाढो देरि सां पिणु पर महिमान जे अचण जी ॻाल्हि यादि पवण ते हुन जल्दीअ में घरु पहुचण ते चाहियो घर वटि अची किरायो संदसि चहिरे ते संजीदगीअ जा सवें तह चढ़ियल हुआ दरवाज़े वटि बि सोचियई त चहिरे ते कुझु न कुझु तबदीली आणिजे पर हू पाण खां लवाइ न सघियो ऐं दरवाज़ो खोले अंदरु दाख़िलु थियो विरांडे अॻियां अॻु ते चारि खटूं पयल हुयूं परियां सेरांदीअ खां चारि कुर्सियूं पिणु पे रखियल हुयूं संदसि मासी खट ते, ते, ते पंहिंजी भेण सां वेठी हुई माउ जी मथस नज़र पई त हल्की कावड़ कंदे चयाई अबा इम्तिहान शाबसि ठही तोखे चयो हुउमि त अॼु तुंहिंजी मासी ईंदी केतिरा भेरा यादि करायो माई पोइ बि विसारे छॾी अमा जंहिं माण्हूअ खे इहा ख़बर न आहे तू पाण आहे या न आहे उनखे ॿी कहिड़ी ॻाल्हि यादि रहंदी हुन ॾुखारी मुर्ख चपनि ते आणींदे चयो साम्हूं कुर्सीअ ते वेठल गहिरनि नेणनि वारी ख़ुश्बू जुमिलो ॿुधी छिड़की पई ऐं ॾांसि हिकु गहरी निगाह उछलियई ॾिठाई त हुनखे सुरमाई रंग जा कपिड़ा पहिरियल आहिनि संदसि ॾाढी वधियलु आहे बेतरतीब अञा ॿेलो बि बे तरतीब सां हूंदो आहे हूअ हुन जी अखियुनि में ॾिसी न सघी छो त उन्हनि ते छप्परनि जी छा आयल हुई हू अॻिते वधियो जो मासीअ खे पेरनि ते हथु रखियई मासी संदसि चहिरो ॿिन्ही हथनि में विझी निड़ ते चुमियो मथसि नज़रु विझी चयई अबा हीउ कहिड़ो हालु बणायो अथई मुर्गो मुल्लो थो लॻी हुन चपनि ते मुर् कांदी पर हुन लाइ बि खेसि अंदरु जंग जोटणी पई माउ चयो अबा इम्तियाज़ ही ख़ुशबू आहे हुन ख़ुशबूअ ॾांहुं ॾिठो जंहिंजे चहिरे ते सोचुनि जा नक़्श चिटिजी विया हुआ असलु वालिकुम सलाम ख़ुशबू वराणियो ठीक आयो न हुन रुगो कंधु धूणे हाकार कई पर सोचियांई ख़ुशी ख़बर नाहे छाखे चइबो आहे ख़ुशबू हुन जी جی जी धीउ हुई बसि कॾहिं कॾहिं मुलाक़ात थींदी हुअनि हू जॾहिं हैदराबाद मासी ماسی وٹ हो ہو अक्सर ख़ुशबू خوشبو मिली ملی کون हो छो त हूअ हुन महिल यूनिवर्सिटी या सखियुनि ॾांहुं वियल हूंदी हुई जे मुलाक़ात थी पियो हुअनि त रुगो हाय हाय कई हुआ या हिक ॿिए सां आईंदे वग़ैरह ते ॻाल्हि थी हुअनि हुननि वटि ख़ैरपुर पहिरियों भेरो आई हुई इहो बि तॾहिं जॾहिं यूनिवर्सिटीअ खां वांदी थी हुई मासी इम्तियाज़ सां ॻाल्हाइण ते चाहियो हू रुगो जवाब ते ॾेई रहियो हो सो बि ॿिनि टिनि लफ़्ज़नि जे मुख़्तसरु जुमिले में वेठो त हो पर माण्हुनि में वेहंदे ॼण खेसि ॾंग लॻी रहिया हुआ तोड़े जो मासी इलाही वक़्त खां पोइ मिली रही हुअसि पर दिलि जे दर्दनि खे हू रोके नथे सघियो जेके हुन जे ज़हन ते वासो कयो वेठा हुआ ख़ुशबू हुन जी हालति ॾिसी डांस गहरी नज़रुनि सां निहारे रही हुई चहिरे पुठियां दर्दनि जे ज़ख़्मनि खे जाचण जी, जी कोशिशि करे रही हुई घर में ॼण ज़िंदगी इम्तियाज़ जी उदासीअ में वेड़जी वई हुई महिमाननि जे अचण सां जेका हलचलि थियणु खपंदी हुई सा मायूसीअ जे वर चढ़ी वई इम्तियाज़ महिसूसु कयो त हुनजे वेहण सां सभिनी जे चहिरनि ते हल्की चुप आखेरो अॼियो आहे हुन चाहियो त कुझु ॻाल्हाइजे पर उहे लफ़्ज़ किथां आणे जेके ख़ुशीअ जे, जे गुलनि सां महकियलु हुजनि ईअं ई सुवाल कयई अमा बाबा केॾांहुं वियो पाड़े में वियो आहे भाणे जेको फॾो कयो उन लाइ वियो आहे इजो आहियो मानी खाई वेठा आहियो हुन जुमिलो अणपूरो छॾियो बसि पिणे अचे त खाऊं था झटि लाइ ख़ामोशी छांइजी वई इम्तियाज़ महिसूसु कयो त इहो सभु कुझु हुनजे करे थियो आहे इन करे उन ॻाल्हि जारी रखणु चाही ख़ुशबू ॾांहुं ॾिसंदे चयई तव्हां नथियूं ॻाल्हायो छा ॻाल्हायां हुन कुर्सीअ ते वेहण जो स्टाइल बदिलाईंदे पुछियो ऐं हू रुगो चपु भकूड़े पंहिंजी उदासी में पही वियो वरी ख़ामोशी छांइजी वई अमा वकारु इम्तिहान ॿिनि लफ़्ज़नि में माउ खां पुछियो वकार जो, जो नाओ खणंदे दर्द जो, जो हल्को झूटो हुनखे छुई वियो शाम आयो हुओ क्रिकेट खेॾी कुझु देरि वेठो मासीअ सां कचहिरी कयाई वरी दोस्तनि ॾांहुं वियो आहे चयईं तुंहिंजो थो मोटी अचां इम्तियाज़ जी माउ जुमिलो पूरो मसु कयो त मासी इम्तियाज़ खां पुछियो अबा अॼु ॿुधायो आहे त तो वारी ज़ाल पेके हली वई आहे झटि रखी चयई घरनि में इहो मिड़ई थींदो रहंदो आहे वठी अचीसि न इन ओचिते मौज़ू इम्तियाज़ जे चहिरे जा तासुरु बदिलाए छॾिया संदसि हालति उन मुसाफ़िर जहिड़ी थी वई जेको उमिरि जो वॾो हिसो ॿाहिरि कमाए घरु ईंदो हुजे त रस्ते में लुटियो वियो हुजे खेसि लॻो त अॻियां केर बि नाहे वेठो सभु मंज़रु गुम थी विया आहिनि अखियुनि अॻियां अछा ऐं कारा परदा अचणु लॻसि कुझु घड़ियूं ईअं ई वेठो रहियो ओचितो टप ॾेई उथियो को लफ़्ज़ु ॻाल्हाए बिना तकड़ि में पंहिंजे कमरे में हलियो वियो नई सूरत हाल में ख़ुशबू हैरान थी वई केरु समुझ में नथी आयो त हीउ छा पियो थिए ख़ुशबू जी माउ चयो छो अधी छा थी वियुसि इम्तियाज़ जी माउ जे चहिरे ते दर्दनि जा पुराणनि खंडरनि वांगुरु आसार उभरी आया भेण कहिड़ियूं थी ॻाल्हियूं पुछी हिन जे उन्हनि इन्हनि सुरनि ई त असांखे अधमो करे छॾियो आहे इम्तियाज़ जी थी हालति ॾिसी थी असुल ह्याउ चीरिजी वेंदो आहे संदसि अखियुनि में लुड़क अची विया भेण तोखां कहिड़ो लिकाइणो जॾहिं न जोणसि रुसी वई हुई त हिन जी हालति ॾाढी ख़राबु थी वई हुई ॿ भेरा पाण खे मारणु ममता जो प्यार ॻाइजी पियो ऐं हूअ सुड़की पई बसि अधी पोइ ॾाढो ॾुखियो वञी खेसि हिन हाल ताईं पहुचायोसीं खोड़ ॾींहुं संदे डॉक्टर हिनखे नशे वारियूं सुइयूं हणंदा रहिया जीअं सोचनि था कुझु मिटाए सघे इम्तिहान जी मासी आंगुरु वाति में विधी ख़ुशबू छिरकी सिधी थी वेठी वाक़ई मासी हुन हैरत विचां रड़ कई बसि धीअ इम्तियाज़ जी माउ हया मुंझंदे महिसूसु कयो आख़िर छो ख़ुशबू पुछो छा हिन खे ज़ाल सां एॾी محبت आहे रुॻो मोहबतु असुलु साहु ई उन में अथसि इम्तियाज़ जी माउ वराणियो इन जो को कारण धीअ वकारु छा मतिलबु मासी माउ डिगो साहु खयों अख़ियुनि में हल्के पाणीअ जो तह चढ़ी वियुसि धीअ हेॾो अॾो ऐं ख़ुदि गर्दु आहे जो रुगो पंहिंजे ई मन मानी पियो कंदो आहे हूअ अञा ॻाल्हाए रही हुई त इम्तियाज़ जो पीउ आयो माफ़ु कजो देरि थी वई न भाउ का ॻाल्हि न आहे सदसि ज़ाल जी भेण वराणियो मानीखाजी अथव न तव्हांजो इंतिज़ारु हुओ हिन भेरे सदसि ज़ाल वराणियो इम्तियाज़ आयो हा आयो आहे माउ जे मुख ते दर्दु रोड़ी वियो सॾी न मानी खाइजे इम्तियाज़ जी माउ कंधु झुकायो ॾुखारे आवाज़ सां चयाईं हाणे हू मानी न खाईंदो ज़ाल जे जुमिले खां पोइ हुन वधीक कुझु न चयो खेसि ॼाण हुई त इम्तियाज़ ते वरी दर्द जी वीर अची वई हूंदी बाब ॿियो मानी खाईंदे सभिनी जे चहिरनि ते उदासी छायल हुई ऐं कंहिं बि ॻाल्हाइणु नथे चाहियो ॿाहिरियों दरवाज़ो खुलियो कंहिं लति हणी खोलियो हुओ ॿई मुड़ुसु सम्झी विया त सदन लाॾलो वकारु अची वियो आहे जेको रोज़ जीअं दरवाज़े खे ज़ोर सां लति हणी दाख़िलु थियो हो हुननि इन खड़के ते को ख़ासि ध्यानु न ॾिनो रुगो ख़ुशबू ऐं संदसि माउ ॾांहुं तासुरु जाचण लाइ ॾिठाऊं जन खड़के ते हिकदमि फ्री निहारियो हो वकारु सिटी वॼाईंदो डाइनिंग टेबल वटि आयो जेका विरांडे में रखियलु हुई घरु क्वाटर जहिड़ो ठहियलु हो टे कमिरा लगातार कतार में ठहियलु हुआ ड्रिगो विरांडो जंहिंजे अधु खे ॼारियुनि सां बंदि करे डाइनिंग रूम बणायो वियो हो ऐं उते ई फ्रिज रखियलु हुई विरांडे जी भिक में बोचीख़ानो हो उन सां गॾु तड़ख़ानो ऐं लैट्रीन हुई विरांडे अॻियां चङो ख़ासो आगिर हो ऐं अङण जे वॾे हिसे में सिरुनि जो फ़र्श हो दीवार खां ॿ ॿ फुट परे गुल पोखियलु हुआ ऐं हिकु ॿेर पिणु दरवाज़े जे ॿाहिरां हुई पर हुनजो लामो घणे भाङे अंदरि हुइयूं घर जे चौॾिस डिघी दीवार हुई डाइनिंग टेबल जी भिक वारे कमरे खे ॿ दर हुआ हिकु विरांडे ॾांहुं ऐं ॿियो घर जे पुठे पासे खां इहो استعمال ओताक लाइ पिणु وقار कयो वेंदो हो वकारु राति जो हिन سندس में सुम्हंदो हो ऐं संदसि इस्तेमालु जो घणो तरह सामान बि इन में रखंदो हो विचे कमरे में संदसि माउ पीउ सुम्हनि टियों कमिरो इम्तियाज़ जो हो ऐं हिकु नंढिड़ो स्टोर रूम जेको इम्तियाज़ जे, जे कमरे भरिसां हो जीअं ई पहुतो संदसि माउ जे चहिरे ते अंदेशनि जा तासु उभरी आया हुआ थोरनि ॾींहं लमन में उन्हनि अंदेशनि खे वकारु हकीक़तुनि जा कपिड़ा पाराए छॾिया ममा तव्हां मानी खाई रहिया आहियो मुंहिंजो इंतज़ारु बि न कयो माउ खेसि प्यार सां चयो पुटु हाणे हाणे शुरू कई आहे वेह त पोइ ॿ टे मिंटारु न करे सघियो वकार जे, जे चहिरे जा जार तासुरु बदिलिजी विया संदसि उमिरि चोवीह साल खेसि नीरे रंग जो ट्राउज़र ऐं पीले रंग जी पातल हुई संदसि वार सन्हा निरड़ खे चुमंदड़ क्लीन शेव पूरो पनो कदु जिस्म में भरियलु खेसि चंबीअ में कारी ज़ंजीरी पातल हुई वकार खे संदसि मासी चयो अबा वकारु हींअर ई शुरू कई अथऊं वे नो मासी हुन छिड़ब वारे लहेजे में चयो वकार जे माउ पीउ जे चहिरनि मां रंगु छॾाए वियो हुननि हिकदमि ख़ुश्बूअ जी माउ ॾांहुं ॾिठो जंहिंजे चहिरे ते कावड़ या शकाइफ़ जी जाइ ते मुर्क ॾिसी खेनि थोरी शांत महिसूसु थी माउ खेसि चयो ॾिस महिमान आहिनि न हीउ महिमान न आहिनि वकारु सख़्तु लहजे में चयो संदसि पीअ खेनि जुमिले कावड़ ॾियारे छॾी हू कावड़ में कुझु चवण वारो हुयो त वकारु ॿीहर चयो हीअ मुंहिंजी मासी हूअ मासात ऐं तव्हां हिननि खे चओ था महिमान वकार जे हिकदमि हिन नए अंदाज़ खे ॾिसी ख़ुशबू मुर्की ॾिनो ऐं वकार जूं नज़रूं संदसि मुर्क में फासी ख़ुशबू चपन जे चपनि में चुर थी मां साथ थो चयईं त पोइ वे मानीखा वकार जंहिंजी ज़िंदगी ख़ुदिगर्दी ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां भरियलु हुई इन नएं लहजे ॼण त हुनखे हाराए विधो ख़ामोशी सां कुर्सी ते वेठो ऐं मानी खाइणु लॻो बाब टियों सुबुह जॾहिं पंहिंजे थधनि चपनि सां फिज़ा खे चुमियूं ॾेई रही हुई सिज जा किरणा उन्हनि पलनि खे सुनहरी रंगनि में धोई हुआ तॾहिं ख़ुशबू जा क़दम इम्तियाज़ जे कमरे ॾांहुं वधणु लॻा उहा राति जे घणे हिसे ताईं इम्तियाज़ जे रवै ऐं राति वारी वार्ता बाबति सोचींदी रही हुई खेसि इम्तियाज़ उन पोपट जीअं लॻो हो जंहिंजा रंग ॿार जे हथु छुहण सां लही विया हुजनि संदसि दिलि जे हिक कुंड में हमदर्दीअ जे जज़्बे चुर कई हुन जा क़दम दिलि जी धड़कन ऐं सोचूं बेतरतीब थी वियूं उहा दर वटि बीह रही खेसि ख़्यालु जाॻियो त इम्तियाज़ मथां अञा न जाॻियो हुजे केस कननि ते अंदरां म्यूज़िक जो आवाज़ु ईंदो महिसूसु थियो ओचितो दरवाज़ो खुलियो साम्हूं इम्तियाज़ बीठो हो जंहिंजूं अख़ियूं ॻाढ़ियूं ऐं चहिरे ते उदासी छांल हुई हुन उदास मुरख चपनि ते आंदी ऐं ख़ुशबू खां पुछियई तव्हां हा आऊं तव्हां न पिया आयसि ख़ुशबू धीरज सां वराणियो पोइ अचो हिते छो बीठियूं आहियो इम्तियाज़ दरवाज़े खां हटी वियो मूं सोचियो मथां जाॻिया न हुजो निंड किथे ईंदी आहे जो जाॻा ॾुखारे लहे सां चयई अचो अचो अंदरु तव्हां वेहो जेसीं मां गुरड़ी करे अचां हूअ अंदरु दाखिल थी ऐं इम्तिहान ॿाहिरि निकितो बल्ब जो बटणु आन कयाई हुन कमरे में ॾिठो दर जे साॼे पासे खां पलंग हो जंहिंजी चादरु गुंजियलु हुई पलंग जी भिक सां नंढेरी टेबल रखियलु हुई जंहिं मथां टेप ऐं केस्टूं रखियलु हुयूं केस्टूं ॾाढियूं बहितर कवर्स मां निकितलु कुझु हेठि बि किरियलु हुयूं उन वेल साईं मरना जी यकतारे वारी धुन हली रही हुई टेबल जी भिक में ट्राली बीठी हुई जेका टीवी वी सी आर लाइ हुई ख़ाली पयल हुई मथां कुझु किताब रिसाला रखियल हुआ टीवी ऐं वी सी आर वकार जे कमरे में हुई ट्राली सां गॾु किताबनि जो शैल्फ हो किताब बेसूह नमूने पयल हुआ हुन नज़र फेराई खाॿे पासे खां कुर्सियूं रखियल हुयूं दरवाज़े जी भिक सां ड्रेसिंग टेबल ऐं उन अॻियां स्टोर रखियलु हो ड्रेसिंग टेबल ते रुॻो फणी ऐं हिकु ब्रुशु पयल हो कमरे टेबुल जे विच ते हिकु टेबल हुई जंहिं ते पिणु किताब ऐं रिसाला हुआ हुन नज़र हिकु भेरो ॿीहर बेड ॾांहुं खॼी वई बेड ते एस्ट्रे रखियलु हो जंहिंमें सिगरेटन जा टोटा चङे ख़ासे ॻाढ़ा टे में हुआ पलंग खां नज़र हेठि तिरकी आयसि माचीस जूं तीलियूं सिगरेटनि जा टोटा दज़ दीवारुनि नज़र उथी वियसि साम्हूं खां सवाइ बाक़ी टिनि पासनि खां कुझु ॿारनि ऐं मुख़्तलिफ़ मंज़रनि जूं ख़ूबसूरत तस्वीरूं बेढंगे अंदाज़ में लटकियलु हुयूं हूअ साई मरना जे यकतारे वारी धुन ॿुधंदी उदास हमदर्दी वारी सोचुनि सां बीठी रही इम्तियाज़ कमरे में दाख़िलु थियो तव्हां वेहो हू बिना कुझु चवण जे कुर्सीअ ते वेही रही इम्तियाज़ ॾांहुं ॾिसंदे चयई लॻे थो ही शायदि हिन शहर जी हक़ीक़ी मंज़र निगारी करियो पिया आहे न शेर कुझु सोचींदे हा मुंहिंजे जीवन जीअं आहिनि अॼुकल्ह मुंहिंजे कमरे जूं हर शयूं विकरियल इम्तियाज़ झटके सां डांस ॾिठो ख़ुशबूअ जे चपनि ते ॿीहर चुर आई सोरी जेकॾहिं अवी माइंड कयो त हू ख़ामोश रहियो कुर्सीअ ते पाण खे उछलियई चप भकूड़े ज़हन खे झटिको ॾेई दर्द जे ककरनि खे पोइ ते हटायई ॾुखारी मुर्क चपनि ते आणे चयई छाजी सोरी का ॻाल्हि न आहे कुझु घड़ियूं चुप रहिया इम्तिहान सांत जे कंडनि खे कढणु बहितरु सम्झो ख़ुशबू खे चयाई राति वारे रवीअ ते मां ॾाढो शर्मींदो आहियां मूंखे ईअं न करणु खपंदो हुओ पर ॿीहर आवाज़ में उदा उदासी अची वियसि मां पाण मां निकिरी वियो हुउसि मूंखां उन वेल सुध रुसी वई हुई ख़ुशबू कुल्हा मथे खणंदे चयो न अहिड़ी ॻाल्हि न आहे तव्हांजे दर्द खे सम्झां थी احساس आहे त तव्हीं कहिड़ी पीड़ाउनि मां गुज़िरी रहिया आहियो का गणती न कयो इम्तियाज़ ज़हन हल्को महिसूसु कयो सोचियो हुअईं त संदसि राति जो ईअं उथी वञणु करे मासी ऐं मासात खे रंज रसियो हूंदो पर ख़ुशबू जे लहजे मां ई सम्झी वियो त उहा संदसि हर ॻाल्हि सम्झे थी इम्तियाज़ चाहियो त राति वारे रवै करे मता बि हुनजे ज़हन जे कंहिं कुंड में का ॻाल्हि रहिजी वई हुजे इन करे हुन साणसि हल्की ॻाल्हि ॿोल बहितरु तव्हांखे अदब सां चाह आहे छा इम्तियाज़ खां पुछो पर आउं बि हींअर इहो ई सोचियो थिए त तव्हां खां ई इहो सुवालु कयां छाकाणि त हीउ किताबु ख़ुशबू किताबनि ॾांहुं इशारो कयो संदसि वाति गोल थी वियो इम्तियाज़ जो सीनो अंदरु छिकिजी वियो ऐं वाति मां हवा निकिरण सां ॿीहर साॻे हंधु आयो हा हीअ किताब ई त आहिनि मुंहिंजो सहारो मुंहिंजा साथी ऐं हीअ केस्टूं मुंहिंजा ई दर्द मूं वंडींदियूं आहिनि हुन केस्टोन ॾांहुं ॾिसंदे चयो लिखंदा बि आहियो न रुगू पढ़ण सां चाह आहे पर हाणे त हर लफ़्ज़ु गोली बणिजी पियो आहे ऐं मां सीने ते ज़हन ते इहे गोलियूं खाई खाई निर्जो थींदो पियो वञा उहो ओचितो चुप थी वियो सुवाल त मूं बि कयो हो हा आऊं बि पढ़ंदी आहियां अकेला ई लाइ ॾाढा साथी आहिनि ख़ुशबू वाराणियूं इम्तियाज़ हुनजे लहजे में लिकियलु दर्द खे महिसूसु करे वरितो हुन बहितरु न सम्झो त खांसि ज़ाती सुवालु करे ख़ुशबू रोशनदान खां ॿ अढ़ाई फुट हेठि दीवार ते लॻल वाल कलाक में निहारियो हाणे सवा सत थियनि पिया तव्हीं बैंक वञण जी तयारी कंदव हा सखर वञण ताईं कलाक जो थोरो वक़्तु त लॻी वेंदो आहे इम्तियाज़ वराणियो राति मासी ॿुधायो त तव्हीं बैंक में नौकिरी कंदा आहियो पर मूंखे जेतिरी ख़बर आहे तव्हां एम एस सी केमिस्ट्री में कई हुई ऐं नौकिरी बैंक में ख़ुशबू पुछो वापसि अची ॿुधाईंदुसि ख़ुशबू ॿाहिरि निकिरी आई ऐं इम्तियाज़ ड्यूटी ते वञण लाइ तयारी करणु लॻो बाब चौथो ख़ुश्बूअ खे उणतुण थियणु लॻी संदसि ज़हन में अनेक सुवालु कर खणणु लॻा जेसि ताईं हुनखे ख़बर हुई त इम्तियाज़ लव मैरिज कई हुई ऐं नई सूरत हाल बिल्कुलु नई ॼण हूअ बहार में सरो जो समा ॾिसी रही हुजे ॿुधो वाई त इम्तियाज़ जी ज़ाल ॾाढी साञह वारी सोभर आहे हुन सभु कुझु जाचणु पे चाहियो पर खेसि अजीब थिए लॻो त आख़िर हू उन्हनि मामलनि में छो घिड़े हूअ हुन जी सॼी मासाति हूंदे बिहेल ताईं घर में ओपराएप महिसूसु करे रही हुई सोचियई शायदि इन करे जो घणो मेल जोल नाहे रहियो हू सोचुनि जी धरती ते घुमंदी रही इम्तियाज़ जो उदास चेहरो, वकार जी अरडाइप माउ जो घायल मन पीउ जे चपनि ते चुप जा ताला सभु कुझु हुनखे परेशान करे रहिया हुआ हू सोचणु लॻी हुनखे छा करणु घुरिजे खेसि आणे अञा ॾेढु ॾींहुं बि मस्तु थियो हुओ ऐं इन ई वक़्ति में हुनखे पले पियो हो त रुॻो मुंझारो हू सोचणु लॻी छा हाण वापसि वञणु खपे हिते रही छा थो करे सघिजे हूअ विरांडे में कुर्सीअ ते अखियूं पूरियो सोचुनि में गुम हुई संदसि माउ पंहिंजी भेण सां गॾु पाड़े में वियल हुई हुनखे चयाऊं पर हूअ न वई अकेली वेठी हुई ओचितो छिरकु निकिरी वियुसि हाए मां किथे गुम आहीं वकार जे ॾाढियां आवाज़ में चयल जुमिले ते हूअ झटि लाइ कावड़िजी वेढिजी वई तासुरु रुगो चहिरे ते तरी आयुसि हलके तिखियलु हेजे में चयाई हिते ई त वेठी आहियां खेसि अकेलाई में रंडक सुठी न लॻी हुई पर हूअ पाण संभारे वई ऐं चहिरे खे नॉर्मल कंदे देर ई न लॻसि ओह वकारु किथे हुअईं फ़िल्मी स्टाइल कंदे वकारु वाणियो बसि मां साथु घिटियूं रुलियूंसीं संगत सां चांहि जूं चुस्कियूं वरितियूं ऐं ख़ुशबू खिलणु लॻी ऐं वकारु संदसि टहकनि सां वेहतलु चहिरे में निहारणु लॻो उनवेल ख़ुशबूअ जी ॻिची जूं रगूं सीटजी वयूं हुयूं अखियूं पूरजी वियूं हुअसि ऐं चपनि जे पोइ तव्हां संदसि नंढिड़ा पूरी तरह ज़ाहिरु हुआ हुन खिली बस कयो त संदसि अखियुनि में आलाण हुई बांह सां अखियुनि में आयल पाणी उघियई वकार खे चवणु लॻी वाह वाह तूं त चोटीअ जो अदाकारु थी सघे थो वकारु पंहिंजी तारीफ़ ॿुधी पाण में ई न मापियो ओचितो ख़ुशबू वकारु खण सुवालु कयो वक़ारु मूं महसूसु कयो आहे त तूं घर वारनि खे तंग तंक कंदो आहीं ऐं वकार जे चहिरे ते हिकदमि तब्दीली अची वई ॿिनि भेरुनि जे विच में हिकु सौ यारहं जो अंगु अची वियो हुन तिखे लहजे में चयो न इहो ग़लति आहे त पोइ हकीकत छा आहे ख़ुशबू धीरज सां पुछियो हक़ीक़त इहा आहे त घर वारा मूं मां तंग न आहिनि पर मां हुननि मां तंग आहियां छा मतिलबु ख़ुशबू जे वजूद में हैरतु भरिजी वई अहिड़ो माण्हू जंहिंजे हर इशारे हर लफ़्ज़ खे घर वारा हुकुम जो दर्जो ॾींदा हुजनि जंहिंजी ख़्वाहिशु करणु सभिनी जा कंधु झुकी वञनि जंहिंजी अलाहियुनि खे ॿार जी हरकत समुझी क़बूलु कयो पियो वञे उन ई पारां इहे लफ़्ज़ ॿुधी उहा सोचनि जी ताराज़ीअ में ख़ाली पुड़ वांगुरु टंगजी वई वकार खे चयई तूं तंग आहीं आख़िर छो इन करे तंगु आहियां है जो हाणे मां खोड़ अॻिते निकिरी वियो आहियां हू मूंखे अहिड़े रस्ते ते वठी आया आहिनि जितां हाणे वापसि थींदे बि मां साॻी चाइ ते मोटी अचां थो मां चाहींदे बि पाण संभाले नथो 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 सघां मां पंहिंजे वस में न आहियां सभु कुझु सोचुनि ते छॾियो अथमि जेको मन में ईंदो आहे ऐं ईंदो उहो कंदुसि छा तोखे के कंहिंजी बि परवाह न आहे मां सोचणु नथो चाहियां जे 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 जेको कुझु थियो आहे जेको कुझु थिए पियो ऐं जेको थींदो मां उन जो ज़िमेवारु पाण खे न सम्झियो आहे न सम्झां थो ऐं न सम्झंदुसि ऐं तव्हां ॿुधो प्लीज़ मूंखां अहिड़े क़िस्म जी कोश्चनिंग न कयो ख़ुशबू लाइ इहो नओं इंक्शाफ़ हो हुनखे वकार जी अरडाए पुठियां हिकु बहितरीनु इंसानु लिकलु नज़र आयो हुन वकारु ॾांहुं ॾिठो जंहिंजे चहिरे ते बेज़ारीअ जा रंग अची विया हुआ ख़ुशबू संदसि अखियुनि में निहार विझंदे चयो ॾिसि वकारु ऐं तोखां उमिरि में छह सत महीना वॾी आहियां इन करे मुंहिंजी ॻाल्हि ग़ौर सां ॿुध वक़ारु टहक ॾियणु लॻो वॾी हा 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 ही नंढ वॾाई छा आहे मां ईअं हुजे हा त मां बाबा अमा ऐं अदा जे पेरनि में गुलरनि वांगुरु जीअं लेचणियूं न पायां हा चङो भला मांसाथो चयईं त पोइ घटि में घटि मूंसां त रवैयो चङो रख वकार जे राति बि अहिड़े ई अंदाज़ जो जुमिलो ॿुधो हो ऐं कावड़ हुन जे ज़हन जे जे मां निकिरी वई हुई ऐं हू साणनि मानी खाइणु वेठो हुओ पोइ राति जो, जो हू इन, इन लहजे में गुमु रहियो हो, हो खेसि हैरत थी रही हुई त ता अॼु ताईं पंहिंजी मर्ज़ीअ खां सवाइ माउ जी बाज ॾांहुं बि ध्यानु न ॾि न ॾिनो आहीं पर हिन जुमिले में छा हो कहिड़ो तासीरु हो ऐं हाणे बि ख़ुशबू जे इन अंदाज़ हुनजे ज़हन तां झटि लाइ कावड़ ऐं अर्डाइब जी दज़ थधाणि सां लाहे छॾी हू कॾहिं ख़ुशबू ॾांहुं ॾिसण ते लॻो त कॾहिं धरतीअ में थिए निहारियई ख़ुशबू जे चपनि ते लकीराई पुछी वकारु छा थियो चुप थी वियो आहीं हां कुझु कुझु न छोकिरी न ॾिसंदे हुन जी दिलि धड़कंदी ज़रूरु हुई पर हू रुगो फ्लर्ट कंदो रहंदो हो का बि छोकिरी हुनजे मन में जाइ वालारे कोन्ह सघी हुई हुन ते अक्सर हिकु जुनूनु सवार थी वेंदो हो ऐं ठहियलु ठुकियलु कमु ख़ातमु हू पंहिंजा अॾाइनि कावड़ टहकनि में अलॻि थलग ढंग जोड़ण जे चकर में कई भेरा था थाबिड़ियो किरियो उथियो सम्बरियो पर हुन जी हलति चलति में को बि फ़र्कु न आयो हू ईअं कंदे ख़ुशि थींदो हो وقار इम्तियाज़ खां چار साल नंढो हो ॿिन्ही जी तबियतुनि में धरती ऐं आकाश जहिड़ो फ़र्क़ु हो इम्तियाज़ जी तबियत चंड जी धीमी जी रोशनी जीअं जी जी हुई ऐं वकारु जो रवैयो जून जी निटणु उस जीअं हो घर वारनि खे एॾो प्यारो जो मथु साहु ॾींदा हुआ ऐं हू वरी घर वारनि जे साहु सुकाइण जे जी कढु हो जेकॾहिं थोरो बि दड़िको मिलेसि त कई ॾींहुं घर मां गुमु पोइ कॾहिं पीउ परचाए अचेसि त कॾहिं माउ कॾहिं जे ज़िद में पवंदो त मानी खाइणु छॾे ॾींदो ऐं ख़ुदिगर्दी एॾी जंहिंखे हू ख़ुदिदारी जो नां ॾींदो हो जो मानी न होटल ते खाए न कंहिं दोस्त वटि ॿ ॿ ॾींहं बुख ते कमरे में पयो हूंदो हो कंहिंखे अचण जी हिमत ई न जॾहिं पाणी थकिजी पवंदो तॾहिं मानी खाईंदो हू नंढपण खां ई फितरी तौरु ज़िद जी छांव में पलियो ॿियो वरी घर में नंढो ॿारु हदि खां वधीक प्यारु मिलियुसि लाॾ सठा वियुसि हुन जूं ग़लतियूं थींदियूं रहियूं घर जा थांव भञणु क़ीमती सामान भञणु किताबु पढ़णु हुन लाइ मामूली ॻाल्हि हुई मोट में वरी बि हुनखे प्यारु लालचूं शयुनि ऐं रांदीकनि जा ढेर सभु कुझु ॼाणींदे बि संदसि माउ पीउ हुनखे ख़ुशि रखण लाइ संदसि हर ॻाल्हि मञण लाइ पाबंद हुआ पर हू पंहिंजे इन्हनि रवैयनि जो ॾोही बि पंहिंजे घर वारनि खे सम्झंदो हो संदसि सोच पंहिंजे ई वजूद ताईं महदूदु हुई हू लाचार कॾहिं करे कॾहिं चङे मूड में ईंदो हो ऐं कॾहिं त हू पंहिंजी अॾायुनि ते सॼी सॼी राति सोचींदो हो खेसि ग़लतियुनि जो अहसासु पिणु थींदो हो कुझु फ़ैसला करे सुम्हंदो हो पर सुबुह जो उहो साॻियो ज़िदी वकारु दोस्तनि सां कॾहिं एॾो प्यार जो पियो साहु ॾींदो हो ऐं कॾहिं वरी उन्हनि जा ई मग़ज़ु फाड़े ईंदो हो अञा ताज़ो ई झेड़ो कयो हुअईं एॾी वारा आया हुआ पंहिंजे दोस्त खे रुॻो इन करे मार ॾिनई जो क्रिकेट खेॾंदे हू हुनजे बाल ते बोल्ड आउट थियो त छोकिरनि ख़ुशी कई ऐं हुन बैट उछली स्टैम्प पटी ॿिनि टिनि ॼणनि खे वाह ऐं कढिया पंहिंजे दोस्त खे अहिड़ी फीह कढियई जो वीचारो बेहोश थी वियो उनजे घर वारनि थाणे थे थाणे ते वञणु चाहियो पर वकार जो पीउ पहुची वियो ऐं हुन माफ़ी वरितियूं ॾंढ ॾोह ॾियण लाइ चयई ॾाढी ॾुखियाई सां वञी हुननि जो जोश डरो थियो हुन बीऐ जो इम्तिहान कॉलेज मां ॾिनो हुओ ऐं लिखी में मिड़ेई ईंदो हुओ पर پر भॼ ॾुक करे कुझु ॾोकड़ कर ॾेई कुझु सिफारिश कराए पास कराए छॾींदो हुओ इंटर में सीग्रेड आयुसि त अची बिगड़ियो हफ़्तो घरु छॾे वियो पोइ वञी थधो थियो सभु कसूरु पंहिंजे पीउ जो सम्झाईं खेसि रुपए मां ॿ टे पैसा अहसासु बि थींदो थी थी हुओ पर हू हाणे ज़िंदगीअ जे हिन रस्ते ते हलंदे नओं रस्तो इख़्तियारु करण लाइ तयारु न हो खेसि सुध हुई पर हू अणॼाण रहियो मनमानियूं कंदो रहियो मर्ज़ियूं मढ़ींदो रहियो पीउ जूं माउ जूं सभु मोहबतूं हुन जी ख़ुदगर्दीअ जी जुतियुनि में लताड़बियूं रहियूं हू खेसि छॾे बि नथे सघिया खेनि प्यारो साह खां बि वधीक हो हुननि जे ज़ख़्मीनि ते लूण बुरकंदे वकार ॼण हिक क़िस्म जी लज़त महिसूसु कंदो हो पोइ वरी पाण पछतावन जी चादरु पाए सुम्हंदो हो त सोचियूं हुनखे सुठो इंसानु बणाइण लाइ गिले वेंदियूं हुइयूं पर ॾींहं जी रोशिनी में हुनखां सभु पछितावा ॾूर हलिया वेंदा हुआ हू ॼण आदी बणिजी चुको हो हुन ख़ुशबू जे लहजे में बिल्कुलु नवाण महसूसु कई त दिलि जी दुनिया में किथे दूर को وجندے वॼंदे महसूसु थियुसि छो थियुसि तंहिंखे हू परोड़े नथे सघियो हाणे बि जॾहिं ख़ुशबू बहार जी मुंद जहिड़े लहज़े सां खेसि मासात जो अहसासु ॾियारियो त मन जे पहाड़नि में किथे चश्मो फुटंदे महसूसु थियुसि खेसि इहो लहजो इहो अंदाज़ सुठो लॻो ॼण त हू पंहिंजे अहिड़नि जुमिलनि लाइ तरसंदो रहियो हुजे जंहिं में थोरी कावड़ थोरी चाहत हुजे हुन ॿुधायो आहे त रुगो प्यार में बुॾल जुमिला ऐं कॾहिं बेज़ारी वारा प्यार जा लहजा पर अॼु ऐं कल्ह हुन नओं अंदाज़ु ॿुधो बिल्कुलु नवाण छा थो सोचियईं ख़ुशबू पुछुसि कुझु बि न कुझु बि न हू हुते बिहण ऐं वञण जी छिकताण में हो त संदसि माउ ऐं मासी पाड़े मां मोटी आहियूं बाब पंजो ख़ुशबू सिंध यूनिवर्सिटीअ मां ताज़ो इकनॉमिक्स में ایم करे کرے थी हुई यूनिवर्सिटीअ जो माहौल छॾे जॾहिं हूअ घर आई त भां आई ॼण खिलंदे खिलंदे ओचितो चुप थी वई आहे घरु जेको अॻु में बहारिजी का शाम लॻंदो हुयुसि हाणे जून जी मंझंदि थियल लॻुसि सोचियई छा कजे जॾहिं मां उहो ख़ैरपुर हलण जी ऑफर कयसि त हूअ हिकदमि तयारु थी वई उहा सोचे आई त उते वेंदियसि नओं माहोल मिलंदो मास सां मिलंदियसि जनखे हूअ कॾहिं कॾहिं मिली सघी हुई रुगो घर में संदन माउ जे वाता ज़िक्र ॿुधंदी रहंदी हुई वियाकलमन खे विंदराइण लाइ खुशबू जॾहिं ख़ैरपुर पहुती त संदसि प्रोग्राम हो त पंद्रहं वीह ॾींहं रहंदी कोडीजी जो किलो घुमंदी सचल जी दरबारु ॾिसंदी सखरु सिंधूअ जे कपिते खे संझाण खारींदी सतिन जे आस्थान खे ॾिसंदी मासूम शाह जे मिनारे ते बीह सखर शहर जे मंज़रनि खे अखियुनि में ओतिंदी साध वेले जी सूंह में के पल गुज़ारींदी पर जॾहिं हिते पहुती त खेसि उदास मंदर जो घरु पल पियो माहौल सरवजी के शाम जिया हो सभई चेहरा वण में पीलनि पतनि जीअं बीठा हुआ जेके हवा जे तेज़ झूठे सां पट ते किरण वारा हुआ वकार घर वारनि खे अठीं तरमीम जीअं मुंझाए छॾियो सभई घर वारा हुन जी मर्ज़ी ऐं तबियत जे पोयां पोयां हुआ हू सोचनि में बुॾल रही फ़ैसिलो न पई करे सघे त हुनखे तुर्त वापसि वञणु खपे या रहणु खपे बुसट वारी इन ई सूरत हाल में हुन लाइ इन खां सवाइ को बि चारो न हो त माउ खे वापसि हलण लाइ चए पर कॾहिं कॾहिं ख़्यालु जाॻणु लॻसि त संदसि ॿई मासात अहिड़े सहारे जा घुरिजाऊं आहिनि जेको खेनि मायूसीअ जी दुबिण मां बचाए सघे हूअ खेनि दुबिण में हेठां ई ताईं पहुचाइण खां अॻु कढण लाइ सोचणु लॻी पर कीअं इहो सुवाल खेसि मुझाए रहियो हो इम्तियाज़ बैंक खां वापसि वरियो ख़ुशबूअ खे सणसि मिलण जो उल्को वराए वियो हुन सोचियो ॾिसां त सही आख़िर हू पियो मुंहिंजे आथतुनि खे क़बूलु कनि था या न वकार बाबति हुनखे पकु हुई तू जेतिरो अरडो ऐं गिंजरियल आहे हुनखे मेड़े सघिजे थो पर इम्तियाज़ हुन लाइ अञा सूधो गुज़ारत हुयो हू फ़ैसिलो न पई करे सघे त आया हू संदसि हमदर्दीअ जो घुर्जाऊ आहे या न पर खेसि इहा ॼाण ज़रूरु हुई त ॿई मासात हुन जी का ॻाल्हि न टारींदा वकार जी भेट में इम्तियाज़ लाइ हुनजे मन में हमदर्दीअ जा अनेक जज़्बा उभरी आया हू खेसि अभम ऐं मासूम लॻी रहियो हो हू इम्तियाज़ जे कमरे ॾांहुं विखूं खणणु लॻी दरवाज़ो खुलियल हो अंदरु कैसेट प्लेयर हली रहियो हो झटि लाइ दरवाज़े वटि बीठी इम्तियाज़ कुर्सी ते टेक ॾियो अख़ियूं बंदि कयो वेठो हो जंहिंसां दिलड़ी लॻी तंहिंखां धार थियणु इहो जाड जीअणु तंहिंखां जहर पीअणु इहो नाहे मरण ॿियो छाहे अहिड़ी जंहिंसां दिलिड़ी लॻी तंहिंखां धार थियणु केसिट हलंदी रही हू अंदरु दाख़िलु थी हल्को खड़को कयई इम्तियाज़ अख़ियूं खोलियूं डांस ॾिठाई उथी बीठो ॻाल्हाइणु चाहियई पर लफ़्ज़ वजूद जी ख़ामोशी खां आज़ाद थी न सघियां खु़शबू हुन ॾांहुं निहारियो झटि लाइ अख़ियूं टकरायूं ख़ुशबू खे ॼण धिको लॻो हुन निहार बदिलाई ऐं कैसेट प्लेयर ॾांहुं ॾिठाईं ज़हन ॿीहर आवाज़ ॾांहुं खॼी वियुसि जंहिंखे निहं नियो तंहिंखां सभु वियो जेॾियूं शाल जीओ मूंखे ॾस्तु ॾियो मुंहिंजो पेच पयो सुम्हणु सूरु थियो इहो नाहे सिकणु ॿियो छा अहिड़ी जंहिंसां लॻी तंहिंखां इम्तिहान अॻिते वधी टेप जे स्टॉप खे ॾिसणी आंगुर सां हेठि दॿायो कमरे में ख़ामोशी छांइजी वई इम्तिहान ख़ामोशीअ खे ख़ामोश करायो अचो वेहो कुर्सीअ ॾांहुं इशारो कयई उहो कुर्सीअ ते वेहण बजाए बेड ते वेठी केसर जो कवर हथ में खयां इम्तिहान साम्हूं कुर्सीअ ते वेठो ख़ुशबू लहजे में मिठाण आणींदे चयो हो। होरिया होरियां धुनवारी मोसीकीअ एॾो छो वणंदी अथव काठी होरियां होरियां तुखंदी त कुझु न कुझु वक़्तु हलंदी न ख़ुशबू नथे चाहियो त हिकदमि माहौल ॾुखारो थी वञे इन करे हुन नओं मौज़ू छेड़ियो मां सातखे मु कोडी जो किलो ॾेखारींदा संदसि लहजे में एॾी पंहिंजाइप हुई जो इम्तिहास खे ॾाढो सुठो लॻो छो न कॾहिं झटि लाइ सोच में पइजी वियो अॼु अरबा आहे सुभाणे खमीस ॿिए ॾींहुं जुमो आहे ठीकु आहे जुमे ते हलंदासीं पर तेसि ताईं त असां हलिया वेंदासूं न न ईअं वरी कीअं तव्हांखे केरु थो छॾे इम्तियाज़ लफ़्ज़नि ते ज़ोर ॾींदे चयो ख़ुशबू खे अंदरि में हल्काइपु महिसूसु थियणु लॻी तव्हां चयो हो त बैंक में नौकिरी बाबति ॿुधाईंदुसि हाणे ॿुधायो त केमिस्ट्रीअ में एम एससी ऐं नौकिरी वारी हिसाब किताब वारी कॾहिं चयो हुउमि इम्तियाज़ हैरान थी पुछो अञा काल सुबुह त चयो हुयो विसारे छॾियो ख़ुशबू चयो इम्तियाज़ वारनि में हथु हणंदे उदास लहजे सां चयो कहिड़ियूं थियूं ॻाल्हियूं कयो मूंखे त कुझु यादि ई न आहे रहंदो कॾहिं किथे ज़िंदगीअ में विसारे ईंदुसि ख़बर ई न पवंदी ख़ुशबू जे ज़हन ऐं वजूद खे ॼणु थिको लॻो पुछाईं छो भला एॾो वेसर जो मर्ज़ु अथव छा सवाइ हिकु यादि जे दाग़ खां ॿियो कुझु बि यादि न आहे रहंदो झटि लाइ ख़ामोशी थी वई इम्तिहास दर्द विचां चयो ख़ुशबू को ॾींहुं बल्कि कुझु साल अॻु टीवीअ ते हिकु उर्दू में लांग पिले ॾिठो हुउमि हुन जी कहाणी या ॿियो कुझु बि यादि नाहे पर हुन ड्रामे जो हिकु डायलॉग अॼु ताईं नाहे विसारे सघियो कहिड़ो दुनिया में आज तक एसा नश्तर पैदा न हुआ जो यादूं के दाग़ को खुरच खुरच कर निकाल सघे ऐं खु़शबू इम्तियाज़ न ॻाल्हाइण ते चाहियो त ॿाहिरां वकार जो ज़ोर जो सां सॾु ते मासात मासाथ ओ मासात ख़ुशबू इम्तियाज़ खे चयो ऐं हलां थी तव्हीं रेस्ट कयो ठीकु आहे इम्तियाज़ झुगो امتیاز खयों हुनखे रेस्ट लफ़्ज़ु अजीबु लॻो ख़ुशबू ॿाहिरि आई वकार साम्हूं वी सी आर जी ॿ केस्टूं हथ में झलियो बीठो हुओ मासाथ हीअ ॿ बिल्कुलु नयूं फिल्मूं आयूं आहिनि खणी आयो आहियां अचो त ॾिसूं ख़ुशबू चयो इहे फिल्मूं त ॾिसंदी ई न आहियां साॻियूं कहाणियूं सभु कुझु फेरे घेरे साॻियो ई हूंदो आहे आऊं त आर्ट फिल्मूं ॾिसंदी आहियां उहे बि कॾहिं कॾहिं वकारु चयो ठीकु आहे इजो थो खणी अचां वकारु हुअं त आर्ट फिल्मुनि खां वहुं वेंदो हो खेसि ॾाढी चिड़ी ईंदी हुई पर ख़ुशबूअ जे कारण हूअ आर्ट फिल्मूं बि ॾिसण लाइ तयारु थी वियो हुन वापसि अचण में देरि न कई अचे मां साथ हीअ फिल्म पर हाणे त छह थियनि पिया शाम जो घर वारनि सां कचहरी कजे वेहिजे ॻाल्हियूं कजनि ऐं ॿियो त हीअ फिल्म आऊं अॻु में ई ॾिठी आहे संदसि लह नरम हो वकार के ज़हन में वरी फेरी अचणु लॻी हुन आख़िरी भेरो चवण वारे अंदाज़ में चयो मां साथ मां तुंहिंजे करे आर्ट फिल्म जहिड़ी बोरियत बर्दाश्त करण लाइ तयारु आहियां ऐं तव्हां ख़ुशबू हुनजे कॉम्पलेक्स खे समुझी वई चङो भला अचु कलाकु हाणे ॾिसूं बाक़ी राति जो ठीकु आहे वकारु कंदे धुण हाकार कई बाब छहो इम्तियाज़ महसूसु करे रहियो हो त हुनजे करे संदसि मासी ऐं کے खे تھی थी रहियो हो हुन नथे चाहियो की ईअं थिए पर हू पंहिंजे एज़ाउनि खे लिकाए न सघियो हुन फ़ैसिलो कयो त जेसिताईं मासी वारा रहियल आहिनि तेसि ताईं भरपूर नमूने कोशिशि कंदो त उन्हनि खे हितां वञणु महिल परेशानियूं ऐं सोचियूं साणु न हुजनि कमरे में वेही सोचणु लॻो मुंहिंजी ज़िंदगी बि हिन कमरे जीअं आहे हिनखे हितां आज़ादु थियणु खपे आफ़ाक़ी मंज़रनि में समोजणु खपे छो त इहा ई त असुलु ज़िंदगी आहे बाक़ी मां त हरू भरु हिते पियो पाण अज़ाबु भोॻियां ऐं मुंहिंजे करे ही ख़ुशबू ख़ुशबू जो नओं ज़हन में ईंदे हुन जूं सोचूं अटकी पयूं पर पोइ वरी हू पंहिंजे हिननि दर्दनि ॾांहुं सोचुनि खे वधाए वियो जेके हुनजी हयातीअ जी, जी सूंह खसे विया हुआ खेसि पंहिंजी महबूबा पंहिंजी ज़ाल हमसफर जा वीचार वकोड़े विया महबूबा खां सवाइ जीअणु हुन लाइ मुमकिन न हो पर हू जी रहियो हो ऐं इहो अहसासु ईंदे ई हुन जी अखियुनि में लुड़क अचण लॻा हुन पाण खे हिकु भेरो न पर कई भेरा मारणु चाहियो हो पर हर भेरे मौत खेसि ज़िंदगीअ वराए थिए ॾिनी पर हुनजो रूह हुन वटि न हुयो हाणे त इहो बि आसरो होरियां होरियां ख़तमु थी रहियो हो त को संदसि ज़ाल वापसि मिलंदसि पंद्रहं ॾींहं अॻु खेसि सहरे फ़ोन करे चयो हो त महिरबानी करे तलाक मोकिल न त हरू भरू कोर्ट में छिकताण थींदी ॿिन्हीं जी इज़त पाणीअ में मिली वेंदी तॾहिं बि खां रड़ निकिरी वई हुई ॿाॾाईंदे चयो आई चाचा खुदा जे वास्ते ईअं न कयो तव्हां साहिड़ा खां पुछो या भले साणसि ॿ लफ़्ज़ ॻाल्हाइण ॾियो ॾिसो प्लीज़ चाचा हू बर्दाश्त न करे सघंदी मां मर्द थी इहा अज़ीत बर्दाश्त नथो करे सघां हूअ त औरत आहे हूअ ॾाढी नाज़ुकु आहे सदसि सहुरे छिड़ बि ॾींदे चयो हो ख़बर आहे मूंखे हूअ तोसां तुंहिंजे घर वारनि खां नफ़िरत करे थी जेकॾहिं तोखे पंहिंजा वालदेन एॾा अज़ीज़ आहिनि त हूअ बि पंहिंजे पीउ जी इज़त रखणु ॼाणे तूं छा थो समुझीं त हाणे अहिड़ी सूरत हाल पैदा थींदी समुझ त हाणे नामुमकिन आहे यादि कोन्ह अथई उन ॾींहुं कीअं तोसां मिलण ई पसंदि न छा छा प्लीज़ बिल्कुलु कुझु न सम्झि त हीअ वरियल वरबल नोटिस अथई तोखे वधि में वधि हिकु महीने ताईं मां चवंदो रहंदुसि ॿी सूरत में कोर्ट, ऐं हुन टेलीफोन बंदि करे छॾियो इम्तिहासु वण जो थुड़ थी वियो हो ऐं रिसीवर हथ मां छॾाइजी हेठि किरी पियो लाय हुयुसि हू साइरा जी हिकु झलक ॾिसण लाइ तड़पणु लॻो हुन जूं तस्वीरूं हुनखे आथत ॾियणु बजाए वधीक अंदरि में अजु ॾेई रहियूं हुयूं सोचींदो रहियो भोॻींदो रहियो नचाहींदे कहिड़ी कहिड़ी महल खुशबू जो चहिरो बि ज़हन ते थे अची थिए थे वियोसि उनजो डांहुोसि एॾी हमदर्दीअ वारो रवैयो कुझु न कुझु सहज ॾेई रहियो हुयो खेसि कुझु हल्काई मिली रही हुई बाब सतो जुमेवारे ॾींहुं कोडी जी किले ते हलण लाइ सभई तयारु थी, थी विया इम्तियाज़ पंहिंजे हिकु वेझे दोस्त खां कार वरिती दोस्य। छो त हुननि वटि रुॻो मोटर साइकिल हुई घर में साहेड़ा जे वञण खां पोइ पहिरियों भेरो चुर पुर थी रही हुई सुबुह सां उथी ख़ुशबू ऐं इम्तियाज़ जी माउ खाइण लाइ मुख़्तलिफ़ शयूं तयारु कयूं नाए वॻे सभई कोडिजी जे किले ॾांहुं रवाना थिया रुगो इम्तियाज़ जो पीउ न हलियो खेसि को ज़रूरी कमु थी पियो हो ख़ुशबू इम्तियाज़ सां गॾु फ्रंट सीट ते वेठी हुई पुठियां वकारु पंहिंजी माउ ऐं मासी सां वेठो हो सभिनी जो मूड ख़ुशगवार हो इम्तियाज़ बि इलाही ॾींहंनि खां पोइ पाण खे कुझु हल्को महिसूसु करे रहियो हो कार मरेमतोप खां सुपर हाईवे ते आई ऐं कोडी जी ॾांहुं रवानी थी शहर खां ॿाहिरि निकिरंदे इम्तिहा ख़ुशबू खे लोकेशन ॿुधाईंदो थिए वियो बाबडा कॉलोनी वटि हुन कार आहिस्ते कई रोड जे खाॿे पासे न इशारो कंदे चयईं हितां ल शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जी, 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 जी हदि शुरू थिए थी वकार रड़ कई हिते ई नूरी हॉस्टल आहे ख़ुशबू ॾांहुं ॾिसी मुरकी ॾिनो ऐं वकार जी दिलि धड़की वई कार कुझु अॻिते वधी इम्तिहान आहिस्ते हलाए रहियो हो ॼणु यूनिवर्सिटी जे एतिराम में हीअं कंदो हुजे कुझु थो वकारु ॿीहर रड़ कई ऐं मासाध हीअ अथई हामी हॉस्टल हिते छोकिरा भंगि पीअंदा आहिनि हुन हथ जो इशारो कंदे बे इख़्तियारी वारे लहज़े सां चयो सभिनी जा टहक कार में गूंजी विया वकार खां संदसि मासी पुछियो भंग पीअंदा आहियूं हा मासी थोरो शकी थींदे चांहि मूंखे बि भे हिकु भेरो दोस्त वठी विया हुआ ॾेढ गिलासु पीआरियो पो हुयुमि पोय त एतिरो खिलियो हुयुमि जो शायदि कॾहिं खिलियो हुजां ॿियो त ठहियो टिनि चइनि माण्हुनि जी मानी बि खाई वियो हुयसि इम्तियाज़ कार जी स्पीड वधाए छॾी कोडीजीअ जूं टकरियूं परे खां ज़ाहिर थियूं साॼे पासे इशारो कंदे इम्तियाज़ चयो ख़ुशबू हेॾा ॾिसु हीअं ही थई डीजी जा खंडर मोहन जे दड़े खां अॻु जो दौरु ख़ुशबू रुॻो भिरूं ताणियूं कार मेन रोड खां खाॿे पासे फेरियाईं हाणे हू किले जे ॿाहिरें पासे खां फिरी आया हुआ मुख्य गेट वटि अची हुन कार बिहारी सभिनी जे लही वञण खां पोइ हुन कार खे थोरो अॻु भरो करे छांव में पार्क कयो दरवाज़ा लॉक करे, करे। हू बि हुननि सां अची मिलियो सभिनी कोडीजीअ जे किले जे दरवाज़े वटि बिह झटि लाइ उन जी अॾावत ऐं जोड़ जो जाइदो वरितो हू अंदरि दाख़िलु थिया विच में मैदान हो उन जे भर पासे किले में नंढा वॾा दड़ा लायूं चाढ़ियूं बुर्ज दीवारूं सभई किलो घुमंदा रहिया ख़ुशबू झट लाइ महिसूसु कयो त हू उन दौर जी का नारी आहे ऐं वकारु हुन जी हलति ॾिसी मन में सोचियो त ॼण हिन क़िले जे कंहिं महल जी राणी आहे इम्तिहान सोचूं लुढंदे लुढंदे उन वक़्त ते वञी अटकियूं जॾहिं हू शादी खां पोइ साइरा सां गॾु किलो घुमणु आयो हो ॿई अकेला हुआ जॾहिं साहिका थकिजी पई हुई हू ॿई दीवार जी छांव में अची वेठा हुआ साहेड़ा हुनजे कुल्हे ते कंधु रखियो हुओ ऐं हुन संदसि गलनि ते हथु रखियो हुओ सोचींदे सोचींदे हू उन ई हंधु अची पहुतो जिते हुननि पूरो अधु कलाकु वेही हिकु ॿिए जे वारनि में आङुरियूं घुमायूं हुयूं हिक ॿिए सां ईअं निहारियो हुउं ॼण तूं सभिनी पलनि खे इन ई निहार में क़ैद करणु चाहींदा हुजनि हू ठीकु हुन जाइ ते अची बीठो उन वेल में वे साॻियो ई वक़्तु हो साॻी छांव हुन उते विञायल ख़ुशियुनि जी खोज करणु चाही ऐं वेही रहियो सोचूं तेज़ीअ सां हुन ॾांहुं थोकींदियूं आहियूं हुन सोचणु नथे चाहियो पर वकार मासीअ खे ख़ुशी सां घुमाईंदो रहियो संदसि रविओ अहिड़ो हो ॼण हू मासी खे एॾो ख़ुशि कंदो हुजे जो जेका बि शइ खांसि घुरंदो त मासी इनकार न कंदी हुन चाहियो त हू मासी लाइ अहिड़ो कारनामो अंजाम ॾिए जो खे इनाम लाइ हुनखे ऑफर कई वञे ऐं हू फ़िलहालु ईनाम वठण खां इनकार करे छॾे ओचितो हुनजे मन में का शहज़ादी ज़ाइ करे वञे पोइ हू उन जी घुर करे हुन जी नज़र में इहो संदसि घर में अज़ीम कारनामो हूंदो जो हू सिधो थी वेंदो थियो बि त ईअं हो ॿिनि टिनि ॾींहंनि में वकार जी हलति चलति में इलाही फ़र्क़ु अची चुको हो सभु हैरान हुआ ऐं वकार पिणु हैरान हो त ख़ुशबूअ जी मासात चवणु ऐं हुनजी हिकिड़ी मुल्क में एॾो जादू आहे जो हुन जहिड़ो गिंजरियल ऐं विचड़ियल माण्हू थोरो थोरो सिधो थींदो पियो वञे सिंरंदो पियो वञे ख़ुशबू इम्तियाज़ जे साम्हूं अची बीठी पर हू अख़ियूं खुलियल हुअण जे बावजूदु भित सां टेक ॾियो सोचुनि जे महासागर में बुॾल रहियो मोटी अचो ख़ुशबू अखियुनि अॻियां हथु लहिराईंदे चयुसि हू कहिड़ी दुनिया में हुआ ख़ुशबू पुछियो अज़ाबन ऐं दर्दनि जी हुन ड्रिगो साह खयों <laughs> वाह दर दर्दनि में त ॾाढो सुरूरु हूंदो आहे इम्तिहान हल्को मुरकियो अहिड़े भाग जी सिधी लकीर मुंहिंजे हथ में किथे उहा थोरो वेझो अची संदसि साम्हूं वेठी बाग जी लकीर हुजे या ज़िंदगीअ जी ख़ुश्बू पंहिंजो साॼो हथु खोलींदे उन में ॾिठो इहे सिधियूं हुजनि हा त हू त दर्द जो को सरूरु माणे ई न सघे हा पर दर्द ऐं अज़ाब में फ़र्क़ु हूंदो आहे मञा थो दर्दनि में सुरूर हूंदो आहे पर मूं वटि रुगो दर्द न आहिनि यादुनि जा अज़ाब आहिनि हालतुनि तरफ़ां कंडनि जहिड़ी अकेला ई मिलियलु आहे पर यादुनि जी बि त का माना आहे मुमकिनु आहे इन अकेलाई जा घाओ ई इहो सरूरु हुजनि जिन खे अज़ाब पिया सम्झो मुंहिंजो रूह मूंखां दूरि आहे इन लाइ मुंहिंजे जिस्म ते थींदड़ घाउ मुंहिंजे ज़हन ते थींदड़ अज़ाब का माना नथा रखनि मक़सदु त हाणे हर शइ था सम्झो कंहिंजूं ख़ुशियूं ख़्वाहिशूं ऐं आसूं हा मूं लाइ ख़ुशी ऐं ॾुख हिकु थी विया आहिनि मां पोलारनि में टंगिजी पियो आहियां हाणे न मुंहिंजा पेर धरतीअ ते रहिया आहिनि ऐं वरी आसमान में हथु आहिनि हू ॻाल्हाए रहिया हुआ त वकार वारा बि अची विया खाइण लाइ हल्की फुल्की रिफ्रेशमेंट ऐं थर्मास में पीअण लाइ चांहि आंदियूं हुआ खाइण पीअण दौरान ॻाल्हि ॿोल बि कंदा रहिया बाब वकार महिसूसु कयो त संदसि रूह जे बदन ते कितकायूं थी रहियूं आहिनि हू हेलि ताईं सोचींदो रहियो हो त रुगो पाण लाइ पंहिंजी मर्ज़ियुनि लाइ हाणे खेसि अहसासु थियणु लॻो त ज़िंदगीअ जे बदन ते प्यार जा कपिड़ा पहिरियल आहिनि कमरे में वेही हल्की रोशनीअ में राति जे गुज़रंदड़ लम्हनि संगु संगु संग, सोचणु लॻो छा हूअ मूंसां प्यारु करे थी मुरकी ॻाल्हाइणु मुंहिंजी मर्ज़ी मञाइण लाइ मुंहिंजो साथ ॾियणु हुनसां मिलण लाइ मुंहिंजो आतो रहणु मुंहिंजी दिलि जो, दिल जो धड़कणु अख़ियूं अखियुनि सां मिलणु इहो प्यारु न आहे त छा आहे हा मां हुनसां प्यारु कयां थो हूअ बि त मूं सां प्यारु करे थी कोडीजी जे किले के ते केॾियूं कचहरियूं कयूं आई चयाई इंसान जी ज़िंदगीअ में जॾहिं प्यार जो ॾीओ ॿरंदो आहे त अभम जज़्बा मुरकंदा आहिनि थकियलु ऐं साणा थियल सपना सुंदरता जी सुरूर सां सुकून वारो साह खणंदा आहिनि चयोमांसि जॾहिं प्यारु करणु वारी शइ जो इंतज़ारु हूंदे बि उहा न अचे त पोइ हुन ते ॻाल्हि कई चयो न मांसा ईअं नाहे प्यारु जंहिं थियणो हूंदो आहे त उहा शइ कॾहिं दूरि नाहे हूंदी हू हुन महिल मुंहिंजे वेझो हुई ऐं मुंहिंजे कुल्हे ते हथु रखी चयई एतिरी बि विछोटी नाहे हूंदी छा उहा मूंसां प्यारु करे थी मां बि कयां थो हू त वेझो हुई उन महिल मुंहिंजे मूंखे ख़ुशबूअ जो इंतिज़ारु हो भला मूं जहिड़ो अॾो माण्हू जेको रिश्तनि रिश्तनि खे बि अहमियतु कोन ॾेई रहियो हो उहो रुॻो ऐं रुॻो हुन जे कारण मेणबती थी, थी वञे हा हूअ मुंहिंजी आहे हू सोचींदो रहियो संदसि ज़हन में ख़ुशबू अगरबत्ती जीअं दुखंदी रही ऐं हुनजो मन वासबो रहियो बाब नाओ ख़ुशबूअ खे अहसासु थियणु लॻो त ज़िंदगी हिन घर में कुझु मोट खाधी आहे वकार जी रोज़ानी ज़िद वारे अमल जी जाइ ते हाण घर में हुनजा हिकु घरेलू नौजवान जहिड़ा रवैया हुआ हू पीउ ऐं माउ सां प्यारु करणु लॻो हो इम्तिहास ते खेसि इनताही रहम अची रहियो हो ऐं इम्तिहास खे पछितावा राति जो अज़ाबु ॾियणु लॻा हू कहिड़ी कहिड़ी महिल रोई बि पवंदो हुओ ऐं अकेला ई हुनखे परचाए बि कोन सघंदी हुई सोचियई त हुनजे करे ई घर जो जेको सुकून बर्बादु थी वियो आहे हू हुन खे वापसि कंदो हो ख़ुशबू जे मन में इम्तियाज़ लाइ हमदर्दीअ जा जज़्बा वधंदा विया ऐं इन ई जज़्बे जे ॿूटे मां अछो गुल फुटणु लॻो हुन चाहियो त इम्तियाज़ जा दर्द वंडणु खपनि केतिरा ई भेरा चाहियां त साणसि खोड़ पल वेही कचहरी करे पर वक़्तु ई नथे मिलियुसि पाड़े वारनि जूं दावतूं ॿ टे साहेड़ियूं थी वियसि उन्हनि सां कुचहरियूं करणु वकार जी हर ॻाल्हि इहो सोचे मञणु त किथे हू वरी न मोट खाए साणसि वेही लूडो रांदि करणु टहक ॾियणु लतीफ़ा ॿुधाइणु हू सम्झी रही हुई त वक़ारु ज़िद ॿारु आहे जंहिंखे रिझाइणु इनति ज़रूरी आहे पर वकार जे ज़हन में इन समूरे अमल लाइ सोच ई हुई हूअ मोहबत जे मिठे रस जो ज़ाइको महिसूसु हैदराबाद वञण लाइ जेको सोचियो हुअईं हाणे उहो इरादो बदिलिजी वियुसि हफ़्तो प्रोग्राम वधाए छॾियाई माणस बि खणी हाकार कई घरु फोन करे छॾियाऊं अॼु इम्तियाज़ खे लवाइण कोन ॾींदसि हूअ इम्तिहाज़ जे कमरे में सोचे दाख़िलु थी हुनजे अचण में ॾह मिंट अञा हुआ पर हू अॻुवाटी संदसि कमरे में वही हर शइ बेतरतीब हुई मुरकी पई सभु शयूं सेट कयांई टेप में इंस्ट्रुमेंटल म्यूज़िक जी कैसेट विझी प्ले करे कुर्सीअ ते अखियूं बूटे वेही रही कुझु लम्हनि खां पोइ अहसासु थियुसि त को داخل में दाख़िलु थियो आहे हिकदमि अखियूं खोलियई दरवाज़े वटि इम्तियाज़ बीठो हो हेठियूं चप ॾंदनि में हुयुसि कमिरे जो जाइदो वठी रहियो हो ख़ुश्बू ॻाल्हायो अची विया हुन महिरबानी करण जी कहिड़ी घुर्ज हुई इम्तियाज़ पलंग ते डायरी उछलींदे चयो हुन वेल ख़ुशबू जे वजूदु ऐं साह में हिकु ई वक़्तु खोड़ शयूं साह खणण लॻियूं बसि ईअं ई दिलि चयो करे छॾियमि मुर्गी दिलि जो चाहिणी تو वॾो سراب आहे इम्तिहास चयो उहो छिरकी पई वियो कुर्सी ॾांहुं इशारो कंदे चांइ پان बि बेड ते वेही रहियो इम्तियाज़ु तुंहिंजे लहजे मां लॻे थो त तूं अञा ओपराय बि महिसूसु करे रहियो आहीं जॾहिं त आउं सम्झां मासात हुअण सां गॾु सुठा दोस्त बि थी विया आहियूं ख़ुशबू चयो वरी इन खां इनकार आहे ॾिस न अॻु मां छा हुयुसि तुंहिंजे करे तब्दील थी वियो आहियां घाहु पर उन्हनि जे दर्द वारे अहसासु खे घटि में घटि रुॻो तुंहिंजे करे ई ज़हन जी कंहिं बॉक्स में बंदि करे छॾियो अथऊं या ईअं सम्झ त बैंक जे लॉकर में आहिनि जेके हुन जे, जे मालिक खे मोटी मिलणा आहिनि बिना नफ़े ऐं नुक़सान जे हू मुरकी पयो ख़ुशबू जा चप बि मुरकण सां वेतर झटि लाइ सन्हा थी विया ॼण गुलाबी पन्ने ते ॻाढ़ी मार्कर सां कंहिं गोल दाइरो पाए छॾियो हुजे ॿेई वेही, वेही रहिया झटि सांत वई ख़ुशबू ई ॻाल्हायो इम्तियाज़ जे माइंड न करी त मूंसां पंहिंजा दर्द शेयर कर तुंहिंजे हिननि अखियुनि पुठियां जेको कुझु आहे मां उहो ॾिसणु थी चाहियां समुझण थी चाहियां इम्तियाज़ कंदु धुणियो मुंहिंजी अख़ियुनि ते त मुंहिंजी हिन कमरे जूं दीवारूं उसरी वियूं आहिनि इन करे मूंखे ई का ॻाल्हि सम्झ में नथी अचे का शइ ॾिसण में नथी अचे तोखे छा ॿुधायां प्लीज़ इम्तियाज़ ख़ुशबू ज लहजे में सत माड़ खां किरंदड़ माण्हूअ जी ज़िंदगी बचाइण वारी ख़्वाहिश जेतिरी इल्तिजा हुई छा असीं अञा अहिड़ा दोस्त न थी सघिया आहियूं जो हिक ॿिए सां कुझु शेयर करियूं छा अञा हिकु ॿिए लाइ ओप्रायप जो अहसासु आहे न बिल्कुलु न इम्तिहासु चयो ईअं न सोचु असीं सुठा दोस्त थी विया आहियूं ॾिस न अॻ में असीं हिक ॿिए सां महिमान ऐं मेज़बान जीअं डील कयोसीं कुझु ॾींहंनि खां पोइ रत जे रिश्ते जे हवाले सां हिक ॿिए सां हलियासीं पर पोइ जॾहिं दोस्त थिया आहियूं त तव्हां तव्हांजी जाइ ते तूं तूं, तूं करे ॻाल्हायूं पिया माना त असीं खोड़ सारियूं विछोटियूं ख़तमु करे छॾियूं आहिनि त पोइ अॼु आऊं इन नाते जे हवाले सां ज़िद थी कयां त प्लीज़ मूंसां पंहिंजा दर्दु वंडि हू ॿाॾाईंदे चवणु लॻी इम्तिहास खे राति जे सीने ते सुम्हंदे यादियुनि जे ॿार खां सवाइ कुझु नथे मिलियो राति जंहिंजे सीने ते सुम्ही सुंदर सपना नेणनि में ईंदा आहिनि ख़्वाबु में मदरता जा री रींग रिंग रंग विखे पर हुन लाइ सभु कुझु हो चाहिणु लॻंदो हो त कमरे जी कंहिं दीवार में थी पर चाहियां ई त अॼु हू ख़ुशबू खे सभु यादूं सभु दर्द सभु सूर ॿुधाए छॾे हुन अखियूं पूरियूं खोलियाई त ॿ लुड़क उन्हनि मां निकिता ख़ुशबू जे रूह खे सुई चुभी वई हू कुर्सी ते टेक ॾेई वेठो ख़ुशबू मुंहिंजी मोहबतनि जो दास्तान न एॾो वॾो आहे ऐं नंढो मुंहिंजे दर्दनि जी कथु करणु न आसान आहे न ॾुखी हीउ दर्द ऐं मूं वटि इन उन वक़्तु आया जॾहिं मूं जवानीअ जी धरतीअ ते पहिरीं विख खईं जॾहिं सावण जूं फुड़ियूं किरियूं त मूं मोहबत जी धरती आली थींदे ॾिठी ऐं उन मां निकिरंदड़ वास में गुम थींदो रहियुसि तोखे त ख़बर आहे मां इंटर खां वठी बी एस सी कराची में कई उते चाचा जन सां सननि गुलशन में रहंदो होसि इंटर कयुमि मुंहिंजे लाइ कुझु वक़्तु वांधकाई जो अची वियो मूं दिलि जी धड़क त उन वक़्ति ई महिसूसु कई हुई जॾहिं का सुंदर छोकिरी ॾिसंदो होसि त मुंहिंजे मन में पेई वेंदी हुई सादो ऐं सिदो सौ हुयुसि न हेॾो ज़हीन हुयुसि न ई ॾल हुयुसि हिकु आम नौजवान हुयुसि दर्द जज़्बा अहसासु मुहबत प्यारु सभु मूं लाइ लफ़्ज़ु हुआ पर मूं वटि बि हुओ जिन खे महिसूसु करे रहियो हुउसि उन्हनि जी सुञाण कोन हुउमि इंटर खां पोइ वांधकाई में दोस्तनि सां कचहरियूं कंदो हुउसि घुमंदो होसि ईअं हिकु ॾींहुं सफ़ारी पार्क वयुसि हुन कुशादे बाग़ में कई रंग हुआ उते इतफ़ाक़ी रहीम बि आयो हो हुन सां गॾु संदसि भेण बि भे हुई रहीम सियासी कारकुन हो विगोडन जे करे हू पको कॉम्प्रस्त बणिजी चुको हो संदसि भेण बि भे सियासी कारकुन हुई अॻु बि साणसि मिलियो हुउमि पर ईअं हल्के नमूने रहीम मूंखे अकेलो ॾिसी ज़ोरी पाण सां गॾु कंपनी करण लाइ चयाईं हुननि जो प्रोग्राम हो जेके थोरी देरि खां पोइ हुआ असीं टेई छबर ते वेही रहियासीं ॿार औरतूं मर्द मुख़्तलिफ़ु टोलियुनि में घुमी रहिया हुआ के वेठल हुआ रहीमु चयो तव्हीं वेहो जेसिताईं ॿिया दोस्त अचनि पाण कुझु खाऊं हू कुझु वठण लाइ हलियो वियो उहे मां वेठासीं मूंखे पंहिंजे वजूद में का शइ चुरंदे महिसूसु थियणु लॻी ख़ामोश हुयुसि त हुन ॻाल्हायो हू मुरकी रही हुई ॻाल्हाइण में एतिमाद हुयुसि पुछियाई छा कंदा आहियो चई मिंटर कई अथमि वांदो आहियां सोचियुमि ख़ामोशी बहितरु न आहे पुछियो मां तव्हां हल्को टहिक हाणे बी एस सी कयां पई संदसि एतमाद लहिजे मूंखे अहसासु ॾियारे छॾियो ॼण मां हुनजे अॻियां ॿार आहियां पुछिया कहिड़ी पाटी सां वास्तो अथव चयुमि कंहिं सां बि न छो ख़बर नाहे सियासत सुठी न आहे लॻंदी को कारण रुगो मफ़ाद परस्ती आहे खेसि सादो जवाबु ॾिनुमि पर धरतीअ लाइ सिंधियत लाइ त सियासत करे सघिजे थी हुन चयो बिल्कुलु करे सघिजे थी मूंखे बि पंहिंजे क़ौम ऐं धरती सां प्यारु आहे पर मसलो इहो आहे त असांजी बिना कंहिं प्रोग्राम में रिथाबंदी जे लीडरनि जे मफ़ादनि तहत हली रही आहे मूं चयो हूअ मुरिकी पई इहा प्रोपगंडा आहे चयोमांसि जेतोणीक मां एॾो घणो सियासत सां दिलचस्पी रखंदड़ु न आहियां पर मां बि इहे ई ॻाल्हियूं चवां थो जेके ॿियनि जे वाता ॿुधियूं अथमि रहीम अची वियो कुझु देरि खां पोइ हुननि जा दोस्त अची विया कुझु छोकिरियूं बि हुयूं सभई सिंधी हुआ सियासत ते घणो तणो बहस ते कयाऊं पर मां हुनजे बहस खां लापरवाही जो मुज़ाहिरो करे रहियो हुउसि उहो मूं ॾांहुं घुरे घुरे निहारे रही हुई ॼण मां हुन लाइ चैलेंज बणिजी वियो हुउसि हुन ॾाढी कोशिशि कई त मां बि बहस में शामिलु थियां पर ईअं न थियो मोकिलाइण महिल हुन ज़ोरु भरियो त संदसि घरु ज़रूरु अचां रहीमे चयो मूं हाकार कई हिन मुलाक़ात खे चङा ख़ासा ॾींहं गुज़री चुका हुआ हूअ कॾहिं कॾहिं हरू भरू यादि अची वेंदी हुई संदसि पुरे चहिरो मूंखे ॾाढो सुठो लॻो हुओ दिलि जी कंहिं कुंड में खोरा खोरा थियण लॻी जुमे ते मूड थियो जुमे बाज़ारि घुमणु वयुसि वेझो हुई उते वरी रहीम सां मुलाक़ात थी वई हुन सां हालु अहवालु थियो ऐं मूंखे चयईं यार तूं त हूमेरा लाइ ॾाढो ताजिबु बणियलु आहीं चयमि ताजिब हा हू तोखे सियासी कारकुन बनाइण लाइ संदिरो ॿधियो वेठी आहे चए थी अहिड़ा माण्हू ई सचा हूंदा आहिनि इन्हनि जी सचाइनि जी सख़्तु ज़रूरत आहे रुगो मुरकियुमि ओचितो ॿाह खां वठी चई अॼु जुमो आहे हल त घर था हलूं मुंहिंजी बिना का ॻाल्हि ॿुधण जे सिधो शांती नगर अची पहुचायांई बस जे हिन मुख़्तसर अरसे वारे सफ़र में मूं हुन सां कुझु न ॻाल्हायो हुन जे घर आयो हुमेरा ॾाढी ख़ुशि थी हुई उन ॾींहुं हुन मूंसां सियासत ते बहस कोन्ह कयो ईअं हल्कियूं हल्कियूं ॻाल्हियूं कयूंसीं मुंहिंजे मन मां हुनजो वेठल रोब ख़तम थी वियो जेतोणीक हू मूंखां सालु ॾेढ उमिरि में वॾी हुई पर मां हिन अहसासु खां निकिरी आयो हुउसि ईअं असां जूं मुलाकातूं थियणु लॻियूं हूअ मुंहिंजे दिलि जी हिक खाने में दाख़िलु थी वई मूं प्यार जी हल्की लकीर पंहिंजे जिस्म में लहंदे महसूसु कई मां बि हुनखे सुठो लॻी रहियो हुउसि न हुन प्यार जो इज़हार कयो हो ऐं न मां हक़ीक़त इहा हुई त हुन जी नज़र में संदसि सुठो दोस्त हुयुमि छो त कुझु अर्से खां पोइ हुन जी शादी थी, थी वई मूंखे का शइ खसिजंदे महसूसु थी हुई एतिजाज करे न सघियुसि ख़ुशबू इहा मुंहिंजी पहिरीं पसंदि हुई मां शायदि साणसि मुहबत ताईं कोनि पहुतो हुअसि हूअ मुंहिंजी वणत वारे दौर में हुई पर पोइ बि शॉक थियो दिलि जेके खाने में के शयूं भॼंदियूं महसूसु थियूं शायदि आसूं ऐं जज़्बा हुआ कुझु महीननि लाइ डिस्टब थी वियुसि पर पोइ संभरी वियुसि ईअं ॾींहं गुज़रंदा विया हू कॾहिं कॾहिं यादि बि ईंदी हुई हुन जूं ॻाल्हियूं मूंखे तड़पाइणु लॻंदियूं हुयूं जनमु मूंखे महिसूसु थियो हुओ त हूअ बि मूंसां प्यारु करे थी पर न ॼाण छो उहा न हुनजो इज़हार करे सघे न ई हुनजे चहिरे ते के अहिड़ा आसार हुआ हा पर शादीअ खां पोइ जॾहिं हुन जी अखियुनि पुठियां जाती पातमि त लॻो हाणे बि मां हुनजे लाइ साॻियो हुउसि पर हाणे कुझु थियण जा कंहिं बि इम्कान न हुआ हूअ ख़ुशि हुई ऐं मां बि चाहियो त ख़ुशि रहे कराची यूनिवर्सिटी में दाख़िला वठणु चाहियुमि पर मूड न थियो पर चाचा जे زور भरण ते اردو साइंस ऐंड आर्ट्स कॉलेज में बी एस सी में दाख़िला वरितमि मां रुलण बजाए कमरे में रहण ते चाहियो कॾहिं अकेलो निकिरी वेंदो हुउसि समुंडु किनारे छोलियुनि जी रांदि ॾिसंदो हुउसि क्यामाड़ी हिल पार्क कॾहिं बाज़ारूं घुमंदो होसि अकेले घुमण में ॾाढो सुकून ईंदो हो शायदि इहा अकेला ई मुंहिंजी अज़ली साथियाणी हुई हुनमेरा खे विसारणु चाहियुमि पर जीअं जीअं मुंहिंजो ज़हन मेच्योर थींदो वियो तीअं तीअं हुनजी यादि में शिदत ईंदी वई तड़प वधंदी वई अकेलाई जो احساس गहिरो थी वियो या पकॼाण हूंदे त हाणे उहो मां कंहिं बि वाट ते कंहिं बि हंधि हिकु नथा थी सघूं पर पोइ बि ख़ुशबू उन्हनि ॾींहंनि जो दर्दी त हो जंहिं मूंखे सहप जी आदत विधी न त हाणे ताईं ख़ुशबू उन्हनि ॾींहंनि जो दर्दी ई हो जंहिं मूंखे सहप जी आदत विधी न त हाणे ताईं ख़ुशबू हुन जी वार्ता ॿुधी रही हुई ज़हन में एॾी उकीर ऐं احترام होसि जो भाया ई थिए त को अलहामी गीत ॿुधाए रहियो आहे जंहिंसां हुन जो रूह सुकून माणे रहियो हुजे हू चवंदो रहियो ख़ुशबू मां वधीक तफ़सील में नथो वञणु चाहियां कॉलेज में छोकिरा छोकिरियूं मुख़्तलिफ़ क़ौमुनि सां वास्तो रखंदड़ु हुआ माहौल में छिकताण हुई ग्लैमर जो भरपूर मुज़ाहिरो हुयो मूं पाण खे ग्लैमर जो हिसो करणु चाहींदे बि करे न सघियुसि कोई पंहिंजे साॻे ई रवीअ ते मोट खाधमि अकेलो दोस्ती बि थोरी रखियुमि इरमुॾा पाण वधी आई असांजे घर जे साम्हूं घरु हुयुसि विच में रोड हो उहा पीउ माउ जी अकेली धीउ हुई उर्दु स्पीकिंग हुआ हुनखे मर्द दोस्त ठाहिण जो ॾाढो शौक़ु हुओ मां ड्रेग में नथो वञणु चाहियां असीं थोरे ॾींहुं मुलाकातुनि में हिक ॿिए जे वेझो थी वियासीं उहो मूंसां दोस्त ॼणा ट्रीट करे रही हुई ऐं मुंहिंजी चरिए दिलि हुनखे पंहिंजे ॿिए खाने में जाए ॾियणु लॻी मूं पाण ते चिड़ खाधी त आख़िर एॾो नरमु छो आहियां जो औरत जे वेझो वञण सां प्यारु करणु लॻंदो आहियां हू मुंहिंजी दिलि में पेही वई मूं लाइ एतिराम जोगी थी वई हिक ॿिए सां ॾाढो फिरी थी वियासीं हथनि जी छेड़छाड़ ईअं कंदा हुआसीं ॼण यार यार्दा यार्दा। या त ॿई मर्द आहियूं या ॿई औरतूं हिकु ॾींहुं मां कॉलेज लाइ जीअं ॿाहिरि निकितसि त हूअ पंहिंजे घर जे मेन गेट वटि बीठलु हुई संदसि माउ ऐं पीउ कार में ॿाहिरि निकिरी रहिया हुआ जॾहिं कार हली वई त हुन मूंखे सॾु कयो डांहुस हलियो वियुमि हुनखे अछा कपिड़ा पहिरियल हुआ हुन रंग में हूअ ॾाढी वणी रही हुई ईअं त लॻो ॼण हूअ खीर जे रंग खसे आई हुजे वार खुलियल हुअसि हल्को मेकअप थियलु हुयुसि हूअ मूंखे पंहिंजे बेडरूम ॾांहुं वठी आई मुंहिंजे मन में, में मुक़दसि प्यार जा जज़्बा हुआ हुन चयो वेठो मां वेही रहियुसि अलाए जे छो हुन ॾींहुं वेहण सां बेकरारी पैदा थी पई लॻुमि त कुझु थियण वारो आहे को हादिसो थींदो कुझु न कुझु ज़रूरु थींदो उहा हिकदमि हली वई वापसि आई त ड्राई फ्रूट ऐं बोतलूं खणी आई टेबल ते रखी चांहि लो मज़े उड़ाओ ऐं पाण साम्हूं रखियल टी वी ऑन कयई हुनजी भिक में रखियलु वी सी आर जे प्ले खे आंगुर सां पुशि करे मूंसां गॾु पलंग ते अची वेठी असीं हिक ॿिए सां बिल्कुलु गॾु वेठा हुआसीं का बि विछोटी न हुई उन मुझे कुल्हे से कंध रख टीवी की स्क्रीन तस्वीरों अचान शुरू थी व्यूंरत तो छिरक मास ये क्या चलाया है चाहे देखते जाओ तुम भी जवान हो मैं भी जवान हूँ फिक्र की कोई बात नहीं मुझे वजूद में बाह वी वही फिल्म उघाड़ी हुई जान छो मुझे जहन जुनून तारी के खेस बटे थपूं वहा कदम जुनूनियत हुई दीवानगी हुई छा भी हो मां इन्हनि ॻाल्हियुनि जो उबतड़ सोचे रहियो हुउसि इहो ॿियो भेरो हो जो ॿीहर दिलि में का शइ भॼन ते थी ख़ुशबू मां विकिरी वियुसि पछतायुमि पाण सां विढ़ियुमि दुनिया में छा छा न पियो हले पर मां दुनिया जहिड़ो नथे थियणु चाहियो इनखे शराफ़त जो नां मिले भउ जो मिले बुज़ली जो मिले कहिड़ो पियो मिले छा पियो सोचियो वञे पर मां ग़लति रवैयनि जे ख़िलाफ़ु हुयुसि छो हुयुसि ख़बर नाहे हिते त घणा तरह हूंदा ई अहिड़नि अमलनि जी ताड़ में आहिनि पर मां मा मुख़्तलिफ़ु माण्हू हुयुसि डॉक्टर चवंदा आहिनि त दिलि जा चारि खाना थींदा आहिनि जीअं ईअं हो त पोइ मां रुॻो ॿिनि खाननि जे आधार ते जी रहियो होसि मुंहिंजे लाइ हाणे दुनिया में को बि चान न हो हिकु त फितिरी तौरु मां अजीब क़िस्म जे नौजवाननि में ॻणियो वेंदो हुउसि न कंहिंखे ॾुखाइणु हा में हा करणु वारो सादो सारु ऐं सिधो इंसानु हुयुसि मामूली ज़िंदगी गुज़ारण जो आदी हुयुमि ख़बर कीअं वक़्तु कटियो इन हूंदे बि दिलि जी धरतीअ ते गुल टिण जा आसार हुआ जेके मूंखे आथत ॾींदा हुआ हिकु इंतज़ारु हुओ का शइ ईंदे महसूसु थींदी हुई मां कराचीअ जे माहौल में अज़ीत महसूसु करणु लॻुसि फ़ैसिलो कयुमि त वापसि घरु थो वञा चाचा वारा हैरान हुआ एसि ताईं बी एस सी करे चुको हुउमि मां ख़ैरपुर हलियो आयुसि बाबा ऐं अमा वारा पाण परेशान हुआ कंहिंखे बि कुझु न ॿुधायुमि पाण खे होरियां होरियां रिझाईंदो रहियुसि म्यूज़िक मुंहिंजो ॾाढो सहारो बणिजी वियो अहिड़ी सूरत हाल में मूं घर वारनि खे वधीक परेशान नथे करणु चाहियो इन करे घर वारनि सां रवैयो नार्मियल रखियुमि जीअं हुयुमि ख़बर नाहे कहिड़े कारण सभु ज़ख़म भरिजी विया कहिड़ो असरु हुओ इहा बाद में ख़बर पई त मां जेको उन में फतकी रहियो आहियां उञायल रूह खे त पाणी मिलणो ई हो हिते वेठे वेठे बोरियत थियणु लॻी सोचियुमि छा कजे बाबा सलाहु ॾिनी त हिते शाहब्दुलती यूनिवर्सिटी में एम एस सी कयां मूं खणी हाकार कई इन विच में वकार जा रवैया ॾिसी मां ॾाढो परेशानु हुयुसि मूंखे ॼाण हुई त हू साइको केस आहे जेकॾहिं संदसि मर्ज़ीअ जे, जे ख़िलाफ़ को कमु थींदो हो त घर में बाह ॿरी पवंदी हुई एतिरे ताईं जो पाण खे ख़तमु करण जी पोज़ीशन में बि हो इन करे असीं साणसि ॾाढो ॾुखियाई विचां हली रहिया हुआसीं हुन जे मामले में असां में हिकु हिकु पेर एॾे एहतियात सां ख खजी रहियो हो जो चोर बि चोरी कंदे ईअं न कंदो हूंदो हो दाख़िलाऊं शुरू थियूं फार्म भरियुमि माइग्रेशन सर्टिफिकेट ऐं ॿियूं घुर्जियूं पूरियूं कयुमि मां नॉर्मल थी वियुसि मूंखे लॻो त मुंहिंजी दिलि जे खाननि में आसन उमेदुनि जज़्बनि जा ज़रा ॿीहर ॻंढिजी रहिया आहिनि केमिस्ट्री में दाख़िला थी वई सुबुह जो पॉइंट में वेंदो होसि कॾहिं हिकु वॻे कॾहिं ॿी वॻे वापसि थींदो हुयुसि मां उन रिवाजी शागिर्दनि वांगुरु हुयुसि जंहिं सां हरू भरू को दोस्ती रखणु या डेट करण जी कोशिश कोनि कंदो हो क्लास में अटिकल चोवंजाहु शागिर्दु हुआसीं जंहिंमें वीह छोकिरियूं हुयूं हर शइ रिवाजी हली रही हुई पढ़ाई पंहिंजे हिसाब सां थी रही हुई वक़्तु पंहिंजे हिसाब सां गुज़िरी रहियो हो ख़बर न पई हिकु साल गुज़री वियो हो छोकिरियुनि जे हवाले सां मां कंहिं बि तरह जज़्बाती कोन हुयुसि ऐं नई का ख़्वाहिश हुयुमि इन हूंदे बि हिकु उल्को ज़रूरु हुयो जेको मूं लाइ पाण सुवाल बणियलु हो लॻी रहियो हुउमि त मुंहिंजे अंदरि में ज़ख़म आहिनि उन ज़ख़्मनि खे मरहम लॻणी आहे पर कीअं ख़बर नथी थियमि ओचितो अंदरि में उधमा वधी विया बेचैनी बेक़रारी वधी वई कुझु थियण जा आसार हुआ जीअं सहरा में रहंदड़ु के तूफ़ान अचण जा आसार अॻुवाटि महिसूसु थींदा आहिनि तीअं मुंहिंजो मनु थर थर बि अहिड़े आसारनि लाइ तड़पी रहियो हो ॼण को मींहुं पविणो हुजे थर ते बाख फुटण खां अॻु वसकारो थियणो हुजे हा ईअं ई हो हूअ जंहिंखे मां रुॻो ॾिसंदो होसि सां दिलि में लहंदी वई मूं हुनखे ज़हन में महिसूसु कयो ऐं पोइ दिलि में संदसि अक्स उखरी विया हिकु त हिते हरू भरु कंहिं बि छोकिरी सां कोनि ॻाल्हायो हुउमि ॿियो वरी मां हुन जी यूनिवर्सिटी में पढ़ी रहियो हुउसि जिते अञा सूधो घुटियलु माहौल हो कंहिं बि जोड़ा रुगो ख़ैरख्वाहाई में वेहंदा हुआ या भाउ भेण बि हूंदा हुआ त बि हुननि लाइ केतिरा ई जुमिला मुख़्तलिफ़ शागिर्दनि जे चपनि ते चुरंदा रहंदा हुआ उस्तादनि जो घणो सैकिड़ो प्राइमरी उस्तादनि वारी ज़हनियत रखंदड़ु हो मतिलबु त मूं जहिड़े पंहिंजो पाण में रहंदड़ु माण्हूअ लाइ इहो मुम्किन ई न हो त को मां साणसि इज़हार करे सघंदुसि सॼी यूनिवर्सिटी में मुंहिंजा रुॻो ॿ गहिरा दोस्त हुआ बाक़ी कुझु ॿियनि सां रुॻो दुआ सलाम हुई क्लास फेलो रुगो क्लास में ई हिक ॿिए जा क्लास फेलो लॻंदा हुआसीं क्लास खां ॿाहिरि हर कंहिंजा अलॻि अलॻि दोस्त हुआ अहिड़ी सूरत हाल में मुंहिंजे साथी फिदा हुसैन जी ॻाल्हि परोड़े परोड़े वरिती ऐं मुंहिंजी परेशानीअ मां अंदाज़ो लॻाए वियो खेसि सभु कुझु ॿुधायुमि चयाईं यार हेॾो वक़्तु कराची में रहियो आहीं अञा बि छोकिरीअ सां ॻाल्हाइण में डिॼीं थो चयोमांसि ॻाल्हि दरसल हीअ आहे मां कुझु देरि चुप थी वियुसि असल में हुन शख़्सियत मूं ते एॾो गहिरो असरु करे वई आहे जो हुनजे साम्हूं बि ईंदो आहियां त अलाए छा थी वेंदो आहे पुछियाईं केरु आहे चयमि इकनॉमिक्स पार्ट थ्री में, में पढ़ंदी आहे जंहिंजो ढिघो कदु गोल चहिरो अछी रंगत सदाईं कंधु झुकाए घुमंदी आहे कॉमन रूम मां कंहिं कम खां सवाइ नाहे निकिरंदी ॾाढी सोभर आहे फिदा टहक ॾींदे चयो उस्तादनि ते आशिकनि जी लाइन लॻल अथई अॼु ताईं केर बि साणसि लफ़्ज़ बि नाहे ॻाल्हाए सघियो चयोमांसि सभु ख़बर आहे बसि कुझु बि आहे हूअ मुंहिंजी आहे मुंहिंजे लाइ हिते पढ़ी आहे न त छा हू छा मां कराची खां हुन लाइ हिते आयो आहियां मूंखे ख़बर न आहे छा थी वियो जज़्बाती थी वियुसि अख़ियुनि में लुड़कु लुड़ी रहिया हुआ लफ़्ज़ अंदरि जी उनाहाई मां हुआ या दिलि जी जड़ मां थिए आया लफ़्ज़नि जी आलाण फिदा में महसूसु करे रहियो हो मूंखे यादि आहे खेसि ॿिन्ही ॿाहुनि जे ॾोरनि में हथ सोगो किझंदे चयोमांसि फिदा तूं जेकॾहिं हुननि जज़्बनि खे सम्झी सघीं थो त ॿुध हूअ जेकॾहिं मूं नथी ॻाल्हाए त इहो अहिड़ो सदिमो हूंदो जंहिंखे बर्दाश्त करण जी हिमत मां शायदि सारे न सघां मां हुनखां सवाइ मरी वेंदुसि केतिरनि ई ॾींहनि खां मुंहिंजूं नज़रूं जे वजूद खे सजदो कंदियूं रहियूं आहिनि मूं हाणे जातो आहे त मुंहिंजे अंदरु हूअ केतिरे ई वक़्त खां रहंदी आई आहे मुंहिंजी ॿाहुनि में हुन लाइ हज़ारे भाकुर तड़पंदा रहिया आहिनि जंहिंजो अहसासु हाणे थी रहियो अथमि थोरी देरि मां हुन सां जज़्बाती थी ॻाल्हियूं कंदो रहियो हुयुसि मूं पोइ महसूसु कयो त इहा तड़प मुंहिंजे अंदर में केतिरनि ई ॾींहनि खां हुई ऐं जॾहिं फिदा सां सूर सलम त हुन मुंहिंजी दिलि ॿधाई उहा ॾाढी शरीफ़ छोकिरी हुई नांव बि फिदा पुछराए ॾिनो साहिड़ा साहिड़ा नालो हुयुसि ऐं पोइ मूं लाइ इहो नाउ विरद बणिजी वियो फिदा गिरनारी हुयो हू मूं लाइ सभु कुझु करण लाइ तयारु हुओ वक़्तु होरियां होरियां गुज़िरी रहियो हो मुंहिंजी तड़प ऐं बेक़रारी उरूज ते हुई नेठि हिकु ने ॾींहुं फिदा आयो अॼु खां कमु चोरियो अथमि पुछियोमांसि कीअं मुंहिंजी दिलि उन वक़्तु एॾो तेज़ीअ सां धड़की रही हुई जो लॻो हुउमि त वाति मां ॿाहिरि निकिरी ईंदी या सीनो फाटी पवंदो हुओ चयाई सवली तरकीब इस्तेमालु कई अथमि पुछुमि कहिड़ी चयाईं रज़िया खे चयो अथमि रज़िया कहिड़ी खाओसि पुछुमि छो त हू छोकिरिन सां अक्सर मुख़्तलिफ़ बहाननि सां ॻाल्हाईंदो रहंदो हो ॿ टे ॿिनि टिनि छोकिरियुनि सां त वेझो बि भी भी हुयो चयई माइक्रोबायोलॉजी वारी पुछियोमांसि छा चयो अथे रज़िया खे मुरकी चयई चयो अथमांसि त कैमिस्ट्री में जेको इम्तिहज़ु पढ़ंदो आहे उहो ॾाढो शरीफ़ु आहे सोभर आहे पर हुनखे छो चयो अथई न सम्झी हुई चयईं अड़े चरबट ॿुध त सही रज़िया इहे ॻाल्हियूं साहेड़ा सां कंदी औरत जे मामले में पहिरियों तरीक़ो इहो आहे तुंहिंजी ॻाल्हि हुन वटि पहुचंदी तुंहिंजे ख़बर पवंदसि पोइ हुन वटि तोलाए हथ जे इशारे सां आसमान ॾांहुं निहारियो मां मुरकी वाक़िफ़ کار हुयो औरत जी नफ़्सियात खां वाक़िफ़ु हुयो छो त हिकु भेरो رضیہ रज़िया सां कामन रूम में वञी रही हुई ऐं मां कैंटीन खां वापसि अची रहियो हुउसि कामन रूम वारे कॉरिडोर में असीं बिल्कुलु साम्हूं हुआसीं मुंहिंजी उन वक़्तु सोचण वारे अमल बिल्कुलु रुकिजी वियो जॾहिं रज़िया खे ठुं ठही ऐं चपनि में कुझु चयो ऐं मां सम्झी वियुसि त हुन चयोसि इहो थे इम्तिहास हुन हिकु छात्री नज़र मूं ते विधी हुई ऐं पोइ नज़रूं हेठि करे गल्स कामन रूम में हली वई हुई मैं किथे हुस किए बिठो होस कें पॉइंट वसीले घर आयस वो सजो डी रात मुख्य याद ना है, बस रुग अछान ते छायल हुई फिदा के चयो उस्ताद थाने कम थी वयो ई वो ये होरियाँ होरियाँ हुआ मुडाँ माँ उना रहास फिदा रजिया सा मुलाकात कराए छदी हुई वो सब हाल अहवा बुधाई हुई चयो सायरा सा दे मु चयो ओ वद मुखा बो जे हुन चयो त पोइ चवांसि इम्तिहान तो सां ॻाल्हाइण चाहे थो नाराज़ त न ना थींदी मूं पुछियो चई न न हूअ पाण तोॾां खोड़ सारी माइल थी चुकी आहे चयो मां त ठीकु आहे चवसि ईअं चवंदे मुंहिंजी सॼे जिस्म ते हल्को पघरु अची वियो ॿिनि ॾींहंनि खां पोइ रज़िया चयो साढे यारहें लॻे लाइ साहेड़ा खे चयो अथमि त तूं हुन सां मिलणु चाहीं थो किथे चांई वी सी ऑफिस जे पुठियां नर्सरी में मां साढे ॿारहें जो انتظار करणु लॻुसि साढे ॾहें खां सवाए यारहें ताईं क्लास हुयो क्लास में बेकरारी लिकी न सघी ऐं उस्तादु पुछियो छा आहे इम्तिहास मां जवाबु न ॾेई सघियो हुयुसि अहिड़ी हालति थी जो सभिनी टहक ॾिना हुआ सवा यारहें ॿाहिरि निकितसि कुझु समुझ में नथे आयो हैरान हुयुसि त मां कराचीअ शहर में एॾी मूझ महिसूसु न कई छोकिरियुनि तड़प न हुई ऐं हिते हिकु छोकिरी सां वक़्तु वेझो अची रहियो हुयो ऐं मां एॾो बेकरार ऐं परेशान हुयुसि शायदि इन करे जो हूअ मुंहिंजे वजूद में घिरी वई हुई हू उहो अहसासु हुई जंहिंजी ॻोल्हा में मां हमेशह हुयुसि उहो जज़्बो हुई जंहिं लाइ तड़पंदो रहियो हुउसि ॿारहें वॻे फिदा मिलियो खेसि कैंटीन ते वठी आयुसि वणु हेठां वेठासीं खेसि ॿुधाइणु चाहियुमि पर ईअं लॻो ॼण सभई मूं ॾांहुं ॾिसनि था जेकॾहिं फिदा सां ॻाल्हि कयुमि त सभई ॿुधी वठंदा फिदा पुछी रहे हो ऐं मां चयो थे बुधाया थो बुधाया थो बेरो पानी जो जग खणी आयो मां अध़ खां घणो पी वियुसि फिदा पुछियो छा आहे ॿुधाईं छो नथो परेशानी हुनजे चहिरे ते छांइजी वई हुई होरिया होरियां चयोमांसि यार साहेड़ा साढे ॿारहें वॻे मूं सां मिलंदी फिदा टप ॾिनो ऐं ज़ोर सां मुंहिंजी सथर ते थप आयांई वेरी गुड हुन बेख़्तियारी में एॾे ज़ोर सां थप हई हुई जो भर पासे वारनि असां न ॾिठो हो हा कंहिं सम्झो त रधे भले मां बि थपु हणंदुसि पर मूं धकु महसूसु कंदे बि महसूसु न कयो ऐं चयोमांसि यार मां कीअं हुन सां ॻाल्हाए सघंदुसि चयाईं सफ़ा चढ़ियो आहीं अॼु ताईं कंहिंसां कोन्ह ॻाल्हायो अथई छा मूं चयो ॻाल्हायो अथमि पर हुन सां ॻाल्हाइण जो अहसासु रुगो हथु ई नचायुमि वधीक चई न सघियुमि झटि रखी चयुमि छा ॻाल्हायांसि हुन चयो हुसन जी तारीफ़ कजांसि प्यार जो इज़ार कजांसि वॾियूं ड्राड़ू हणजांइ ऐं डायलॉगनि मथां डायलॉग हणजांइ चयोमांसि छॾ य यार इहो बि तरीक़ो आहे चईं हाणे हले ईअं पियो चयुमि न यार मां हुन सां रवाजी हलणु नथो चाहियां प्यार खे धारिया तारीफ़ जी ज़रूरत न आहे हूंदी चङो ठीकु आहे पर डपु न कर वञी मिलीसि हुन चयो मां वी सी ऑफिस ॾांहुं रवानो थियुसि फिदा चयुमि तूं न हल मूंखे लॻो थिए त ॼण सभई मूं ॾांहुं ॾिसी रहिया आहिनि मुंहिंजो पीछो करे रहिया आहिनि जेतिरो ईअं कुझु बि न हो पर मूं महिसूसु कयो हो हूअ ऐं रज़िया पंज मिंट देरि आहियूं मां नर्सरी वटि चौंक वटि बीठो होसि उहे आहियूं ऐं असीं टे थोरो हेठि नंढे बन्ने ते वेही रहियासीं मुंहिंजी दिलि धड़की रही हुई रज़िया चयो हीअ आहे साहिड़ा मां डांस ॾिठो ऐं हुन बि नज़रूं खयो इहा नज़र उहो इज़हार बणजी वई जंहिं लाइ असांखे چپن जो कॾहिं बि मुहताजु न थियणो पियो रज़िया चयो मां हलां थी तव्हां कचहरी करियो मूं चयो न तव्हां वेहो ॾिठुमि त साहेड़ा बि साॻी इल्तिजा वारी निहार मथसि विधी हूअ बि मूंसां हिकदमि अकेलो वेहण लाइ तयारु न हुई रज़िया मुरकी चयो जल्दी अचां थी मुर्कंदे तकड़ि में ॾिसणी ऐं विची आंगुर सां इशारा कंदी हली वई असीं ॿई वेठा हुआसीं चुप हुआसीं हुननि जूं नज़रूं हेठि हुयूं साॼे पेर जे सैंडल जी खुड़ी सां धरती में चुघ करे रही हुई मूं संदसि पेरनि ते निहार विधी अछा पेर कारियुनि पटियुनि वारनि सैंडल में वधीक सोभिया वारा लॻी रहिया हुआ होरिया अरिया हो मुंहिंजियूं नज़रूं हुनजो वजूद जो जाइज़ो वठणु लॻियूं हू भरियल बदनि सां अछी रंगत वारी छोकिरी ॻाढ़नि सावन ऐं पीलनि गुलनि वारनि कपिड़नि में अहिड़ो गुलदस्तो लॻी रही हुई जंहिंमें हुन जो चहिरो अछे गुल जीअं सभिनी रंगनि खां निर्वार हो असीं ॿेई कई घड़ियूं चुप वेठा रहियासीं न हुन ॻाल्हाइण जी हिमत कई ऐं न मां चऊं त आख़िर छा कुझु बि समुझ में नथे आयो कहिड़ी कहिड़ी माल हिक ॿिए ॾांहुं निहारे नहा, रहिया हुआसीं ऐं पाणी अखियूं चोराए रहिया हुआसीं शायदि पंद्रहं या वीह मिंट गुज़री विया असीं ख़ामोश हुआसीं पर ईअं न हो मां हुन सां ॻाल्हाए रहियो हुउसि उहो मूंसां ॻाल्हाए रही हुई जेकॾहिं रुगो सांत हुजे हा त नेठि बेज़ार थियूं हा, पर असांजी इहा अहिड़ी ॿोली हुई जंहिंखे दुनिया जो हर प्यारु करणु वारो माण्हू समुझी सघंदो आहे सोचियुमि हू कोन्ह ॻाल्हाईंदी नेठि मूं ई चयो तव्हांजी पढ़ाई कीअं पई हले अहिड़ो जुमिलो जेको असांजे प्यार वारे रिश्ते खां बिल्कुलु अलॻि हो जंहिंजी का माना बि न हुई पर मूंखां चइजी वियो जॾहिं हुन जवाबु न ॾिनो त हुन जुमले खे एॾी माना मिली वई जेका मिटीअ जी मूरत में साह अचण वारी माना जे बराबरि हुई चयई किताबनि जा सभु लफ़्ज़ तब्दील थी विया आहिनि उन्हनि लफ़्ज़नि खे हिक ई लफ़्ज़ु मिली वियो आहे मूं सोचियो त उहो लफ़्ज़ प्यारु हूंदो पर पोइ पुछियोमांसि कहिड़ो चहिरे जी, जी अछाण में गुलाबी रंग हारिजी पियसि अखियुनि ते ॿई हथु ॾिनाई जो नक चप ऐं खाॾी ज़ाहिर हुआ चप चुरिया चयांई इम्तियाज़ मां हैरान थी वियुसि पुछियोमांसि इम्तियाज़ एॾो सुठो लफ़्ज़ु आहे छा मूं ॾांहुं ॾिसी चयाई घर वञी हुन जी माना ते ग़ौर कजो उनखां पोइ असीं अधु कलाकु वधीक वेठासीं वक़्तु गुज़रण जी सुध न, न रही ॾेढ थी वियो हुनखे ॾेढु वारी, वारी पॉइंट में वञिणो हुओ पोएं अधु कलाक में असीं हिक ॿिए जे ख़ानदान बाबति पुछा कई हुन ॿुधायो त संदसि पीउ जीअरो आहे माउ मरी चुकी अथसि ॿ भाउर अथसि जेके खाओसि नंढा आहिनि पीउ बैंक में असिस्टेंट अथसि उहा राति छा हुई ॼण त दुनिया जा सभई कबूतर मुंहिंजी दिलि में हुआ धरती आकाश माण्हू सभई वणी रहिया हुआ हुनखां पोइ हूअ टे ॾींहं न मिली मां परेशान थी वियुसि मूं में हिमथ अची वई कामन रूम अॻियां बीह दरवाज़े जी भिक में अंदरे पासे खां पयल कुर्सीअ ते वेठल हिकु छोकिरीअ खे चयुमि प्लीज़ साहिरा खे सॾु कजो हुन रड़ करे साहेड़ा खे सॾियो हू पहिरियों त कावड़ में ॿाहिरि निकिती पर मूं ते नज़र पवंदे हिकु अजीबु मुर्ख चपनि ते आंदा आहीं अहिड़ी मुर्ग जेका कंहिं फ़ातेह जे चपनि ते हूंदी आहे मुंहिंजे चहिरे ते कुझु हासिलु करण जे वारा तासिरो आहे उहो ॿाहिरि निकिरी उते ई कारिडोर में मूंसां गॾु बीही रही भर में छोकिरा ईंदा वेंदा रहिया चयोमांसि न लहजे में सख़्ती हुअसि मां परेशान थी वियुसि छा लाए न चई इन करे न जो थोरी देरि खां पोइ मुंहिंजो क्लास शुरु थींदो मुंहिंजे चहिरे ते ॾुख जा ओला हुन ॾिसी वरिता चांई पोइ मिलूं था मुरूगो कंधु धोणे ठीकु आहे जो इज़हार कयो थोरो वधियुमि त हुन होरिया मुंहिंजो नाव खयों लॻुमि त ज़हन में घिंडड़ियूं वॼी वियूं बीठुमि चांई चङो भला तसि मां पर्स खणी अचां पोइ गर्ल्स कमांड रूम में वई पर्स खणी ॿाहिरि आई चयईं चओ किथे हलणु चाही थो सलेजे में एतमाद ॾिसी मां हैरान हुयुसि असीं भई ॿाहिरि आयासीं साॻिए हंधि अची वेठासीं जिते पहिरीं मुलाक़ात कई हुई सूं पुछियोमांसि हेॾा ॾींहुं किथे हुयो मां केॾो तड़पियो आहियां हुनजो अंदाज़ो तव्हांखे कहिड़ो चई मां बि थी इहा तड़प ॾिसण पियो चाही त रुगो हिकु मुलाक़ात करे को ढोंग त कोन रचायो हुयो मुर्गी चयुमि मां तव्हां सां अहिड़ो नातो जोड़ियो जो आहे जेको मुंहिंजे ख़्याल में इज़हार जो बि मुहताज न आहे पोइ भला ईअं कीअं करे सघां थो ख़ुशबू मां हुन सां खोड़ ॻाल्हियूं कयूं होरिया होरियां असां हिक ॿिए खे मुकमलु समुझी वरितो सभु कुझु सच सच ॿुधायोसीं ज़िंदगी गुज़ारण लाइ कई रिथूं जोड़ियूंसीं ख़्वाब उणियासीं सपननि जी साभिया लाइ रस्ता जोड़णु शुरू जो कयासीं मां फाइनल में हुयुसि हुनखे अञा हिकु साल यूनिवर्सिटी में रहिणो हो मूं घर ॻाल्हि कई मुंहिंजी मर्ज़ी मञी वई साहिड़ा जे पीउ सां ॻाल्हि ॿोल थी त सभु कुझु तइ थी वियो हुनजे पीउ रुगो शर्त इहो विधो त छोकिरे खे नौकिरी मिलंदी त पोइ शादी जे लाइ हाउकारु कंदुसि इहो को वॾो शर्त न हो मां फाइनल करे नौकिरी जी भॼ ढुक में लॻी वियुसि हुन सां मिलण लाइ यूनिवर्सिटी वञिणो पवंदो हुओ छो त संदसि घर में ॻाल्हि ॿोल करणु ॾुखियो हुओ बाबा पंहिंजे ॾेठि वेठि में ऐं कुझु ॾोकड़ ॾेई बैंक में नौकिरी वठाए ॾिनी नेशनल बैंक में असिस्टेंट जी नौकिरी फ़िलहालु चङी हुई ऐं ख़्यालु हुयुमि त साल ॾेढ खां पोइ कंहिं वॾी पोस्ट लाइ झाखुड़ कॿी मूं नौकिरी कई हुन बि एमए करे वरिती ऐं पोइ असां ॿिन्हीं जी शादी थी वई ख़ुशबू मां केॾो ख़ुशि हुयुसि उनजो अंदाज़ो नथो करे सघिजे बसि ईअं सम्झ त ॼण को मोल जीअरो थी पए हुन जी अख़ियुनि में लुड़क अची विया ख़ुशबू ॾांहुं सुरमाल वधायो हुन हलकी मुरक ऐं निड़ीअ में फाथल सुड़के खे आज़ादु कंदे ॻोढ़ा उघिया असीं ॾाढा ख़ुशि हुआसीं हू सुबुह जो सवेरु उथंदी हुई मुंहिंजे लाइ नाश्तो तयारु कंदी हुई इस्तरी थियल कपिड़ा ॿीहर इस्तरी कंदी हुई चांहि तयारु कंदी हुई एसिताईं मां सुतो पियो हूंदो हुउसि हुनजो मूंखे जाॻाइण जो हिकु अंदाज़ हुयो हिकु अदा हुई जेका मूंखे सीअ में बाह जे सेक जीअं वणंदी हुई मां बिस्तरे ते सुम्हलु हूंदो हुउसि हू बिना खिड़को करण जे होरियां होरियां ईंदी हुई बिस्तरे ते वेहंदी हुई आहिस्ते आहिस्ते मुंहिंजे निरड़ ते हथु घुमाईंदी हुई मुंहिंजे विखरियल वारनि में पंहिंजो नरम आङुरियूं विझंदी हुई मुंहिंजे मथे खे हल्को हल्को ज़ोर ॾींदी हुई पंहिंजा पेर मुंहिंजे पेरनि मथां रखी मालिश वारे अंदाज़ में घुमाईंदी हुई जाॻ हूंदे बि कई पल सुतो पियो हूंदो हुसिसि ऐं हू ओसिताईं न उथंदी हुई जेसिताईं मां अखियूं न खोलींदो होसि ईअं हर सुबुह जो पहिरियों दीदारु हुन जो मुरकंदड़ चहिरे जो कंदो हुउमि लॻंदो हुउमि त हुन जो चहिरो अहिड़ो सवाबु आहे जंहिं करे जीवन जे उसाट रस्तनि ते मां सरूर माणे वरितो आहे असीं ॾाढा सराह हुआसीं उहो बाबा जो अम्मां जो वकार जो बे इंतिहा ख़्यालु कंदी हुई पर वकारु अलाह हू सुकी पियो ख़ुशबू साहिड़ा खे ख़बर हुई त वकारु मूंखे ऐं अमा खे इंतिहा ई प्यारो आहे बाबा खे चिड़ियलु हूंदो हुयुसि उहो बि इन करे जो वकार हाणे एॾो खराब थी चुको हो जो हुनजो हर अमल कंहिं अज़ाब ऐं खुआरी खां घटि न हो हुन जो सारा सां कुझु वक़्तु वर्ताव त बहितरु रहियो पर पोइ वक़्त सां गॾु हू साहेड़ा सां ज़्यातियूं करणु लॻो केसि मामूली ॻाल्हि ते छेड़णु तंग करणु इहा साड़ा ई हुई जेका इहा ज़िलत बर्दाश्त कंदी रही ऐं मूंखे हिकु लफ़्ज़ में न ॿुधाईंदी हुई पर मां सभु सम्झी रहियो हुउसि मां जेको बि साहेड़ा लाइ गिफ़्ट वग़ैरह आणियां जीअं वकार जी नथसि नज़र पवंदी हुई खांसि ज़ोरी खसे वठंदो हो उहो को किताब या रिसालो पढ़ंदी हुई त वकारु हुनखां खसे वठंदो हो घड़ी ॾिसी पोइ फाड़े छॾींदो हो ख़ुशबू तोखे मां छा छा ॿुधायां त हुन छा छा कयो साहिड़ा का फिल्म ॾिसी रही हूंदी हुई त वकारु ईंदो बिना पुछण जे वी सी आर ऐं टी वी कमरे मां खणी पंहिंजे कमरे में अची अकेलो फिल्म ॾिसंदो हो फिल्म छा ॾिसंदो बसि फिल्म हलंदी पई ऐं पाण निंड सुम्ही पवंदो जे जेको बि लफ़्ज़ु हो, त हू पाण खां निकिरी वेंदो हो असांखे सदाईं इहो भउ रहंदो हो, त किथे हू कुझु करे न विझे हिकु ॾींहुं छा थियो जो साहेड़ा जो पीउ आयो साहेड़ा हुन लाइ शरबत ठाहिणु लॻी त वकारु खावसि जगु खसे वरितो ऐं चयाईं त हुनजा दोस्त आया आहिनि साहेड़ा चयईसि तर्स तोखे ॿियो ठाहे थी ॾियां हुनजो इहो चवणु आहे वकार जो ज़ोर सां फ़र्श ते जग उछलणु हुन ते बि वस न कयो पर पोइ हू साहेड़ा खे घटि वधि ॻाल्हाइणु लॻो जो पीउ आयो वकार खे चई हया कर भाउ जी ज़ाल अथई तमीज़ सां ॻाल्हाइबो आहे वकारु तॾहिं बिगड़ी पियो तूं केरु हूंदो आहीं मूंखे मुंहिंजे घर में तमीज़ सेखारण वारो अहिड़ी लाॾली अथई त वठी वञेसि ॻाल्हि रुगो हिते ख़तमु थिए हा त मामिलो टरी वञे हा का बि थी कुझु था। बि हुजे पीउ जी बेश्ती बर्दाश्त नथी करे सघे वक़ार सां हूअ बि पहिरियों भेरो तिखी थी पई जंहिं ते वकारु मथु उलर कई जंहिं करे मामिलो बिगड़ी वियो अबा बि घरु न हुयो अम्मां वकार खे कंट्रोल न करे सघी हुननि जी घिघ वहणु लॻी तमामु घणो जज़्बाती थी वियो ऐं जेको ॻाल्हाइण में आयुसि ॻाल्हाईंदो थिए वियो साहेड़ा जो पीउ बि आख़िर इज़त वारो हुओ हुन बि ॻाल्हायो ईअं मामिलो हदि खां टपी वियो साहेड़ा पीउ सां गॾु हली वई मां घरु आयुसि त रुॻो अम्मां रोई रही हुई वकारु घरां निकिरी वियो मुंहिंजे लाइ خبر ख़बर बम ब्लास्टिंग खां घटि न हुई मां तकिड़ो तकिड़ो साहेड़ा जे घर वियुसि हुनजे पीउ दरवाज़े खां ई मूंखे मोटाए छॾियो मुंहिंजूं मिंथू बेकारि वयूं घर आयुसि साहेड़ा खे फ़ोन कयो पर हुन बि सुॾकंदे घर वापसि अचण खां इनकार करे छॾियो उहो पंहिंजे पीउ थियल जाती जो ज़िमेवारु पाण खे सम्झी रही हुई इन करे हुन लाइ जो हर चयो लाज़मी हुयो मुंहिंजी हालति बिगड़ी हुनखां हिकु पल अलॻि रहण हुजण जो तस्वर मूं लाइ मुमकिन न हो हीउ त वॾो सानियो थियो हो मुंहिंजे अंदर में केतिरा थांव भॼी पिया मुंहिंजे होश ते दर्द छांइजी विया मूं दुनिया में पाण खे फालतू सम्झंदे ॿ टे भेरा ख़ुदिकशी जी कोशिशि कई मूंखे मुसलसल नव ॾींहं बेहशीअ जूं सुयूं लॻायूं वयूं जीअं मुंहिंजे ज़हन तां कुझु जुनूनु झको थिए हा ईअं ज़रूरु थियो पर मां रुगो माउ पीउ लाइ हिकु चुरंदड़ पुरंदड़ जिस्म रहियुसि मुंहिंजो रूह मुंहिंजो करार मुंहिंजी आशिकी घाइजी चुका हुआ प्यार जे कबूतर खे एॾा घाहु ॾिसी मां विकिरी वियुसि मूंखे हैरत हुई त मां जीअरो छो आहियां पर ख़ुशबू माउ बि माण्हूअ जे जीवन में हिकु अहिड़ी हस्ती आहे जंहिं कारण ख़्वाहिशुनि जे ख़ात्मे खां पोइ बि जीअणो पवंदो आहे हुनजे पेट में साढणु जनमणु पालणु ऐं प्यार जी क़ीमत अदा करण लाइ मूंखे जीअरो रहणो पियो ऐं इहा बि त आस हुई त हूअ मथां अची पए पर ईअं न थियो छो त वकारु हिकु भेरो ॿीहर हुनजे पीउ जी, जी भरियल बाज़ारि में बेहज़ी कई हीअ त शुक्रु हुयो जो माण्हू विच में अची विया न त हुन इज़तदार जो मग़ज़ु जी फाड़े विझे हा इनसाने मूंखे अंदरां बिल्कुलु ख़तमु करे छॾियो हिकु पासे माउ जी आस भरियलु अखियूं हुयूं हुनजा दर्द में ॾकंदड़ चप हुआ उहे चपजनि मूंखे मिठियूं ॾिनियूं हुयूं मच्छियुनि जीअं तड़पी रहिया हुआ उन्हनि कारण मां ख़ामोशीअ जो खंजरु पंहिंजे सीने में खुपाए छॾियो वकार खे ॾिसी अख़ियूं बंदि करे छॾींदो हुउसि मां वीरान थी वियुसि साहिड़ा जी इहा सुध पयुमि त हूअ बि तड़प ऐं बेसकूनीअ जी हालति में, हालत में, हालत में आहे पर हाणे पाणी घणो मथे चढ़ी चुको हो किनारे मथां किनारो ॿुॾी चुको हो हूअ पीउ जी इज़त ख़ातिर संदसि हर मर्ज़ी मञण लाइ तयारु हुई हुनजो पीउ इन हालति में कंहिं बि तरह सां तालुकात सुधारण जे मूड में न हो कीअं थिए हा हिकु ॾींहुं हुन फ़ोन करे मूंखे चयो त महिरबानी करे साहेड़ा खे तलाक ॾिए हू बेस्तीअ जे अहसास में दीवानगी वारी हालति में हुयो ऐं मां रोई पयो ऐं पोइ ख़ुशबू हुन वरिबल नोटिस ॾिनो मां हफ़्तो रखी फ़ोन कयो ऐं साहेड़ा बि रोअंदे रड़ कई हा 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 हू थियो ख़ुशबू जी अख़ियुनि में बि पाणी अची वियो इम्तियाज़ खे आथत ॾियणु लॻी त इम्तियाज़ चयुसि इहो थेई मुंहिंजे प्यार जो दास्तान मुंहिंजे मातम जो दास्तान इम्तियाज़ हौसलो रख तुंहिंजो प्यारु अमरता जी हदुनि खां बि इलाही अॻिते आहे तूं त सचो आहीं तुंहिंजो डोहो नाहे तष। साहेड़ा न सही उन जे प्यार खे कंहिं ॿिए जे वजूद में ॻोल्हण जी कोशिशि कर प्यार असुल आहे जिस्म त उनजो पाछो हूंदो आहे ऐं तूं उहो असुल अञा बि हासिलु करे सघीं थो मां तोखे यकीन उहो जज़्बाती थियण लॻी ओचितो चुपि थी वई कुझु सोचे इम्तिहास खां पुछाईं छा हाणे इहो मुमकिन आहे त हूअ ॿीहर तो वटि अचे न छो त साहेड़ा सां अबा ऐं अम्मा बि मिली आया हुआ पर हूअ संदसि पीउ मुकमल इनकारी आहिनि इम्तियाज़ वारियूं ख़ुशबू झटि कंध लड़काए ॿीहर मथे खणंदे चयो इम्तियाज़ तूं चवीं पियो दिलि जा चारखाना हूंदा आहिनि इम्तियाज़ संदर ॻाल्हि कटींदे चयो मां इहो साइंसी तौर ते चयो पर दिलि पोइ बि हिकु हूंदी आहे जेका हिक खे मिलंदी आहे हा इहो सही आहे पर इहा एॾी वसी काइनात आहे जंहिंजी कुंड में को ॿियो बि वेही सघे थो कंहिं बि रूप में ख़ुशबू चयो इम्तियाज़ हल्को छिरकु भरियो छा मतिलबु ख़ुशबू ॻाल्हि मटाईंदे चयो माउ जे रूप में पीउ जे रूप में दोस्त जे रूप में हमदर्द जे रूप में इम्तियाज़ ढिघो साखण ते चयो इन ई करे त अञा ताईं जीअं पियो बाब ॾहों राति जे विच हिसे में इम्तियाज़ जो पीउ ऐं माउ होरिया होरियां पाण में ॻाल्हाइणु लॻा ख़ुश्बू ॾाढी सेफ्टी छोकिरी आहे सच थी चयईं हुन ज़ाल जी ॻाल्हि मञींदे चयो ॾिस न हुन जी ॻाल्हियुनि में केॾो जादू आहे मूंखे त हुनजी शख़्सियत अहिड़ी दवा थी लॻे जेका नज़र न ईंदड़ फटनि ते भरपूर असरु कंदी आहे मूं बि इहो ई पिए सोचियो ॾिस न छा वकारु ऐं छा हाणे हुनजो रवैयो जेको हिन उमिरि ताईं असांजे हेॾनि हीलनि खां पोइ बि सिधो न थियो हाणे कीअं न सफ़ा साञांवारो थी वियो आहे हुनजी उथिणी वेहिणी ॻाल्हाइणु ॿोलाइण में धरती आसमान जहिड़ो फ़र्क़ु अची वियो आहे मां त चवां थी छोकिरी सफ़ा भख्तु आहे भख़्तु हुन पासो वरिया ॿियो त ठहियो इम्तियाज़ पई ॾिसु हाणे कीअं न ठीकु थी वियो आहे हुनजे चपनि मां टहक निकिरंदे ॾिसी मां त पाण खे पखियुनि जे वॾे वलर सां गॾु उॾामंदो महिसूसु कंदो आहियां हुन उन्य जी मुर्क छा मोटी आई आहे लॻेमि थो मुंहिंजे मथे तां पथर जो पुड लही वियो आहे हिकिड़ी सलाह ॾियई उहा राज़दारी में ॻाल्हाइण लॻी चओ मुंहिंजी मर्ज़ी आहे त وقار ऐं ख़ुशबूअ जो रिश्तो कराइजे ॾाढी भली जोड़ी थी पवंदी वकार जी ज़िंदगी बि सुधरी पवंदी ऐं असांजे घर में बि रौनक मोटी ईंदी ॾिस न मूंखे लॻे थो त ॿई हिकु ॿिए खे पसंदि बि कनि था खोड़ खोड़ देरि ताईं कचहरियूं कनि था।, था हिक ॿिए सां टहक ॾियनि था सखर घुमणु वञनि था हू चवणु लॻो महसूसु त मां बि कयां थो पर इहो मुम्किनु आहे ॿियो न त असांखां वधीक हुननि खे भला कहिड़ो चङो ملندو मिलंदो त पोइ ठीकु आहे हू ॿई ॿिनि ॼणनि जी ज़िंदगीअ बाबति वीचारु वंडे रहिया हुआ पर तंहिं वेल ख़ुशबूअ जे दिलि ऐं दिमाग़ ते इम्तियाज़ जी हस्ती मुकमलु तौर ते छांयल हुई हुन जी धड़कंदड़ दिलि दिल्य। जो हर दहको हिकु नएं ख़्याल खे जनमु ॾेई रहियो हो संदसमुंदी दोस्तीअ जो रिश्तो ख़्यालनि जे अहिड़े रिश्ते ॾांहुं वधी रहियो हो जिते प्यार लाइ सिक लाइ समूंड छोलियूं हणणु लॻंदा आहिनि हू सोचणु लॻी छा मूंखे इम्तिहास सां प्यारु थी वियो आहे जे थी वियो आहे त छा ही पोइ ऐं ज़िंदगी जी, जी रुं में को लुड़क न आहियां जेको उञायल धरती में जज़्ब थी वञे हू बि ज़िंदगीअ हथां थाॿो खाई चुको आहे जे हुनखे मुंहिंजो सहारो मिली वियो त केॾो न चङो थींदो पर छा हू मूंखे बि एतिरो चाहींदो जेतिरो खेसि आऊं चाहियां थी छा चाहिया इहा सोच ईंदी ईंदड़ वक़्त में किथे आऊं पछताईंदसि कोनि छो पचताईंदसि हू त मुंहिंजो आइडियल आहे ऐं जंहिं आइडियल जी ॻोल्हाऊं रही आहियां जंहिं भरपूर शख़्सियत लाइ मूं ज़हन में खाको रिथियो आहे इहो इम्तियाज़ में ई त नज़र अचे थो हा हालतूं हुनखे पाणे ई समझोतो करण ते मजबूर कंदियूं हू पाणे ई मुंहिंजो थी वेंदो बिल्कुलु मुंहिंजो सभु कुझु विसरी वेंदुसि ऐं खेसि मुकमल प्यारु ॾींदसि पर ऐं एॾो अॻिते छो पई सोचां अञा त हिकु विख खई अथमि हुन सां इज़हार बि न आहियां करे सघी अम्मां खे बि ॿुधाए न आहियां सघी सभु कुझु ठीकु थी वेंदो बाब यारहों साहिड़ा जे वञण खां पोइ खोड़ ॾींहं बाद नंढिड़े घर में ॿीहर मुरकूं टिड़ी पयूं हुयूं टहकनि जी सुरहान फैलियलु हुई इम्तियाज़ जा दर्द हल्का थी विया हुआ हू साहेड़ा खे विसारे त कोन्ह सघियो हुओ पर उन हूंदे बि ख़ुशबू सां ॻाल्हियूं कंदे कंदे कनि पलनि में वटांसि दर्द टिॼी भॼी वेंदा हुआ हुन जी सोच में ख़ुशबू जा रवैया बि हुआ त साड़ा जे इनकार जा पराॾा बि हुआ साड़ा जो पीउ धीअ जे तलाक लाइ घुरिजाऊ हुयो इम्तिहासु तमामु घणे सोचण खां पोइ बि कंहिं नतीजे ते पहुची कोन सघियो हुओ कॾहिं कॾहिं सोच जे कंहिं हिसे में हू पाण खे अकेलो महिसूसु कंदो हो ऐं साड़ा खे पाण खां पर हुनखे अञा बि पकु हुई त साड़ा हुन वटि ज़रूरु ईंदी हुनखे पंहिंजे प्यार जी सचाइनि ते वैसाह हो इन्हनि सचायुनि जे हाराइण वारी ॻाल्हि ते यकीन करणु हुन लाइ इंतिहाई ॾुख्यो हुयो पर कन घड़ियुनि में पाण खे हिन रांदीगर जीअं भाईंदो हुओ जेको रांदि में हिसो वरिते बिना देरि सां पहुचण करे हारायो वियो हुजे वकार जॾहिं ख़ुशबूअ जूं अखियूं ॾिठियूं हुन लाइ समूरी काइनात बणिजी वियूं हुननि अखियुनि जे अहसासु में हुनखे हर शइ सुंदर लॻंदी रही रातियूं बि रोशन थी वियूं हुअसि हू छा हो ऐं हाणे छा थी पियो हो इन हैरानीअ में सॼो घर ॿुॾलु हो अॻु वकार जा रविया ॿुरंदड़ पाणी जीअं हवा ऐ हाणे थधे वोकिरे जीअं ख़ुश्बू हुनजे रगुन में गर्दिश करे रही हुई हुनजे दिलि में धड़की रही हुई रातियूं वकार जी पेरांदी खां वेही संदसि पबियुनि खे हल्का हल्का ज़ोर ॾियणु लॻियूं सुबुह हुनजे वारनि में आङिरियुनि जो अहसासु थी वई हुई ॾींहुं हुन लाइ नूर बणिजी विया ख़ुशबू जो चहिरो हुन जी अख़ियुनि अॻियां हो हर शइ हुनखे ख़ुशबू लॻी रही हुई ऐं ख़ुश्बू हुन सां अहिड़ी तरह ट्रीट करे रही हुई जीअं हुन मां अजायूं अडायूं ख़तमु थी वञनि डाइनिंग टेबल ते वेही कॾहिं कॾहिं मानी जा ग्रह बि वाति में विझंदी हुअसि ऐं कॾहिं वाति ते आणे वापसि करे पाण खाई छॾींदी हुई पोइ टहक ॾींदी चवंदी हुई छो वकारु विढ़ी नथो वकारु थधी निगाह विझंदे चयुसि ख़ुश्बू तो गिरहो खाधो त माना मां खाधो झटि ॾांहुंस ॾिसी चयांई कीअं आई एम राइट right. पोइ ॿई खिली पवंदा हुआ ऐं इन्हनि टहकड़नि सां भातियुनि जे सीने अंदरु झिरकी जेतिरियूं दुलियूं कबूतर जे ऊची उॾाम करे वठंदियूं हुयूं वकारु चवंदो हुयुसि सखर हलूं हू साणस लभ मेराण ते दरिया किनारे कई लमा गुज़ारींदी हुई हू चारि भेरा उते आया हुआ ॿ भेरा इम्तियाज़ बि गॾु हुयुनि हिकु भेर इम्तियाद ऐं ख़ुशबू बेख्याली में दरिया जे बंदि ते घुमंदे घुमंदे ॻच पंधु अॻिते निकिरी विया पुठियां वकार खे ख़बर न रही त केॾांहुं विया तन लम्हन में जेका तड़प हुन में पेही वई तंहिं हुनजे वजूद खे कंहिं बुज़ुर्ग जे मुक़बरे अॻियां दरवाज़े में लॻल घिंड जीअं लोॾे छॾियो ऐं हुनजे ज़हन में आवाज़ु गूंजणु लॻो हू इन जी तड़प जो अहसासु वठी रहियो हो हुनखे होरियां होरियां सभु समुझ में अची रहियो हो त प्यार जो सरूरु ऐं सूरु कीअं थींदा आहिनि वकार इम्तिहान ऐं ख़ुशबू जूं दिलियूं गवाही ॾेई रहियूं हुयूं धड़कंदे का अॻकथी करे रहियूं हुयूं त हू वक़्त जे अहिड़े हिसे में ॾांहुं वधी रहिया आहिनि जेको खेनि पाण ॾांहुं ज़ोरी छिके रहियो आहे जिते कुझु थियण वारो आहे टिन्ही जे ज़हननि जे जे में समुझ में न ईंदड़ हिकु सुवालु ऐं बिना इंतिज़ारु जे हू उन जे जवाब जे ओसियड़े में हुआ हुननि जी दिलनि में इज़हार करण लाइ लफ़्ज़ ईंदे बची रहिया हुआ वकार कई भेरा चाहियो त हू ख़ुशबू खे चई ॾे त तो मां तोसां प्यारु कयां थो तूं मुंहिंजी आहीं خوشبو मुंहिंजी ख़ुशबू इहो अहसासु हूंदे छिड़कियल हुई त हू इम्तियाज़ सां प्यारु करे थी जेको अॻु में ई हिकु भेरो घाहु खाधो वेठो हो पर हुनखे रुगो मरहम थियण जी ख़्वाहिश न हुई पर हू हुनजे ज़हन में वञण लाइ सोचे रही हुई इम्तियाज़ जे ज़हन ते अञा समझौते करण जो ख़्यालु हाणे हाणे पैदा थी रहियो हो हू दर्दनि जे ॿार खे कुझु झको महिसूसु करे रहियो हो बाब ॿारहों अॼु वकार खे ओचितो खे को ख़्यालु आयो हू कमरे में चकर हणणु लॻो होरिया होरियां गुज़िरियल वक़्त जा अहम वाकिया हुनजे ज़हन ते अचणु लॻा हुनजो घर वारनि सां रवैयो भाॼाई सां झेड़ो ज़िद ऐं उनजो हर भेरे साणसि रिआयत करणु उबितो सम्झाइणु कंहिंसां बि शिकायत न करणु हुन जूं अडायूं जारी रखणु भाॼाई खे लफ़्ज़ु कढणु उनजे पीउ सां झेड़ो करणु थपूं उलारणु गारियूं कढणु साहेड़ा जो घरु छॾणु इम्तिहज़ जो बेहोश थियणु आबघात करण जूं कोशिशूं ऐं पोइ उनजो एंप सिसिकी सिसकी वीरान ऐं उदास थी जीअणु हू चपनि में भुणकियो हा मां इन्हनि सभिनी वाक्यनि जो ॾोही आहियां मुंहिंजे करे इहो सभु कुझु थियो आहे हाणे मूंखे ई साॻी रौनक वापसि आणणी आहे मां कंहिं बि सूरत में भाभी खे आणींदुसि छा बि थी पवे हू गुज़िरियल वाक्यनि जे समूरे कंडनि खे पंहिंजे बदन में चुभंदो महसूसु करणु लॻो जॾहिं खां संदसि मन में प्यार जे पोपट जा रंग महिसूसु थिया हुआ हू पंहिंजे पोएं जीवन खे भवाइतो सम्झी विसारण जी कोशिशि में रुधल हो कंहिं ताईं हुन पंहिंजे इन जदोजहद में में माणी पर अञा बि कुझु नक़्श ऐं पछितावा हुन जे ज़हन खे झंझोड़े रहिया हुआ हू हिन ॻाल्हि जी सख़्तु घुर्ज महिसूसु करे रहियो हो त हू का अहिड़ी तब्दीली आणे अहिड़ो इनक़ाबु बर्पा करे जीअं हीरो थी पवे ऐं पोइ ख़ुश्बू जे समूरनि चाहतुनि खे सहेड़े पंहिंजी झोल में भरे छॾे उहो बि वक़्तु हुयो जॾहिं दोस्तनि में वेहंदो हो त हुन जी ज़बान तालिमी इदारनि जे टॉयलेट में लॻियल दरवाज़नि जीअं थी पवंदी हुई जिन ते दुनिया जहान جو हड़ई गारियूं लिखियलु हूंदियूं हुयूं पर हाणे हुनजो हर पल विरध बणिजी वियो जेको ख़ुशबू जे नांव सां धड़की रहियो हो गुज़िरियल ॿिनि टिनि ॾींहनि खां हू महिसूसु करे रहियो हो त जॾहिं ख़ुशबू खे ॾिसणु बिना चारि पंज कलाक गुज़री वञनि था त तड़प वधद वधी वेंदी बिस्तरे ते पासा वराईंदे महसूसु कंदो हो मन गरमु तए में मकई जे फुले जीअं तड़पी हू हुननि सोचुनि में गुमु हो त परियां ख़ुशबू खे वेंदे ॾिठाई रड़ कंदे चयाईं मासात हेॾे त अचु हू मुर् कंदे वटि साई चओ मासाथ संदसि चहिरे ते अजीबु गंभीरता हुई वकारु महसूसु कंदे चयो छा ॻाल्हि आहे कुझु परेशान थी नज़र अची वञण जो प्रोग्राम आहे छा वकारु विसामंदे पुछियो हू फिकी मुरक चपनि ते आणे खाॿू हथु वारनि मथां घुमाईंदे चवणु लॻी तुंहिंजी मर्ज़ी आहे त हलिया वकार टहिक ॾिनो नो मा साथ, मां त तोखे हमेशह हिते रहाइण लाइ सोचे रहियो आहियां हुन थधो शुकारु भरींदे चयो दिलि त मुंहिंजी बि चवे थी त आउं वकार रड़ कई ओ ग्रेट ख़ुश्बू तूं मुंहिंजी मुंहुं झल करे छॾी इहो चवण लाइ शायदि मूंखे अम्मा अबा जो सहारो वठिणो पवे हा पर तूं वकार खेसि ज़ोर सां चिमड़ण वारो हो त ख़ुशबू थोरो पोइ हिते हटी वई हुन महसूसु करे वरितो सॉरी ख़ुशबू तो ज़िंदगी ॾींदड़ ॻाल्हि कई इन करे मां ख़ुशबू चयोसि अम्मा सां कुझु ॻाल्हाइणो अथमि पोइ मिलूं था ईअं चई हूअ ॿाहिरि निकिरी वई वकार कमरे में अकेलो रहिजी वियो दिलि में आयुसि त हू टिपा ॾेई नचे खेसि लॻो त पर लॻी विया आहिनि उॾामण लॻो वरी ॿीहर भाउ जो ख़्यालु आयुसि हुन अटल फ़ैसिलो कयो त हू कंहिं बि हालति में साहिरा खे वापसि आणींदो हू इन्हनि सोचुनि जे दरिया में तरी रहियो हो त ख़ुशबू ॿीहर वापसि आई वकार अमा जन केॾां आहिनि थोरी झटि अॻु पाड़े में मासी जमीला वटि वयूं आहिनि वकारु चयो तो पहिरीं कोन ॿुधायो ख़ुशबू पुछो तूं होश विञाइण वारी ॻाल्हि जो कई वकारु शर्माईंदे चयो ओचितो खां सुवालु कयईं पर तूं किथे हुई तुंहिंजे भाउ जे कमरे में वेठी हुअसि वकार जे साम्हूं इम्तियाज़ जो नां आणींदे हबक महिसूसु थियसि ऐं पंहिंजे ई हया में झटि खोइजी वई म्यूज़िक बि ॿुधी रही हुअसि ऐं उनजो ओसियारो बि करे रही हुअसि ख़बर नाहे अॼु छो एॾी देरि कई अथसि हूअं त पंजे पोणे पंजे या अहिड़ो अहिड़ो छहें ताईं अची वेंदो आहे पर अञा ताईं कोन्हे आयो ख़ुशबू वाल कलाकु ॾांहुं ॾिसंदे चयो छो भला अदा सां मिलणु ज़रूरी आहे छा वक़ारु शरारती अंदाज़ में पुछियो ख़ुशबू झटिके सां वकारु ॾांहुं निहार विधी खेसि अहसासु थियो त शायदि वकार महसूसु करे वरितो आहे त हू इम्तिहज़ खे चाहे थी वकार सम्झी रहियो हो त हूअ शायदि इम्तिहज़ सां मुंहिंजे लाइ ॻाल्हाईंदी वकारु कुर्सी ते वेठो ख़ुशबू खे वेहण जो इशारो कयई ऐं हूअ खट ते वेही रही शाम जे करे रोशनी घटि हुई वक़ारु उथी बटणु ऑन कयो ट्यूब्लाइट ॿ टे झमका ॾेई रोशन थी वई ऐं कमरे में ख़ुशबू जो चहिरो वक़ार जे सामूंडी नेणनि में लही आयो وقار हिकदमि खाऊंसि سوال कयो प्यारु छा आहे हुन वकार ते छातरी नज़र विधी कमरे जी दीवारुनि ते منظرن जी तस्वीरुनि खे ॾिठाई वक़ार खाऊंसि ॿीहर सवालु कयो खुशबू बिना माना वारी मुर्ख चपनि ते आणे चयो कमरे में बिल्कुलु ऊंदहि हुजे ऐं रोशनी अची वञे इहो प्यारु आहे वकारु चप भकूड़े कंधु लोॾींदे हाउकारु कई त पोइ छा अदा जी ज़िंदगी हींअर ऊंदहि थी वई आहे मुमकिनु आहे ॿीहर रोशनी अचणु वारी हुजे ख़ुशबू चवणु लॻी ऐं प्रे फुटी चुकी हुजे को जेकॾहिं कंहिंखे इहा रोशनी आणे ॾिए त आणींदड़ खे कहिड़ो सिलो मिलंदो वकारु पुछो हुन जी समूरी ज़िंदगी रोशन रहणी आहे ख़ुशबू सखर बेराज हेठां थधा साह खणी गुज़रंदड़ सिंधूअ जी थधियुनि लहरुनि जहिड़े लहजे सां चयो जंहिंखे को बि उंदे नथो ॾेई सघे सच وقار लफ़्ज़ ते ज़ोर ॾींदे चयो पर ईअं न थिए त पोइ ख़ुशबू ॻाल्हि कटींदे चयुसि मूंखे पंहिंजी ॻाल्हि ते वैसाह आहे त पोइ मां साथ या रोशनी अदा खे ज़रूरु मिलंदी न रुॻो उनखे पर तोखे ऐं मूंखे बि कीअं मिलणु खपे न वक़ारु फ़ैसिले करण वारे अंदाज़ में चयो हा ख़ुश्बू कणिक जे दाणे जेतिरो मुख़्तसरु जवाबु ॾींदे चयो वक़ारु तकड़ि में कंहिं आशिक़ु जी आह जीअं कमरे मां ॿाहिरि निकिरी वियो खु़शबू दर्द ऐं आस जे गॾियल मुर्ख चपनि ते आणींदे नंढड़ियूं विखियूं खणंदी होरियां होरियां कमिरे खां ॿाहिरि निकिरी आई बाब तेरहों विरांडे में रखियल कुर्सियुनि ते इम्तियाज़ ऐं वकार खां सवाइ सभई वेठा हुआ मुख़्तलिफ़ मौज़ूअ ते ॻाल्हियूं थी रहियूं हुयूं शाम जो रंग फिज़ा में फैलियलु हो इम्तियाज़ जी माउ कुर्सीअ तां उथंदे पंहिंजी भेण खां पुछो चांहि पीअंदो इन खां पहिरियों जो हूअ जवाबु ॾे ख़ुशबू चयो दिलि जी ॻाल्हि चोराई अथव हूअ मुरकंदे रंधिणे लाइ हली वई इम्तियाज़ जे पीउ खे ओचितो का ॻाल्हि यादि आई हूअ झटि लाइ मोकिलाए हलियो वियो हाणे रुगो ख़ुशबू ऐं संदसि माउ रहिजी वियूं ख़ुशबू खे ख़्यालु आहियो त माउ खे सभु कुझु ॿुधाए छॾे इहा सोच ईंदे ई हुन जी दिलि जी धड़कन तेज़ थी वई हूअ दिलि जी धक धक पंहिंजे समूरे बदन में करणु लॻी माउ ॾांहुं मियोगी खां पोइ जी फिज़ा जहिड़ो चहिरो कंदे चवणु लॻी अमा ऐं तोसां हिकिड़ी सलाह करणु चाहियां थी कंध हेठि झुकायां अखियूं ॿूटे का वॾी रेघ कए बिना चई ॾिनाई ऐं हमेशह लाइ संदसि समूरो वात ख़ुश्क थी वियो चपनि त ज़बान फेरियई इम्तिहज़ सां गॾु रहणु चाहियां थी हब कंदे माणस जे चहिरे ते हैरानीअ है। जा हज़ारे ओलड़ा अची विया ऐं गुम थी विया रुगो चयाईं जी हा मां आऊं संदसि अख़ियुनि में लुड़क अची विया हुन सां प्यार करणु लॻी आहियां हू मुंहिंजे लाइ ख़बर नाहे छा थी वियो तो आहे ऐं अमा ऐं ॼाणा थी त जेतोणीकि इहो फ़ैसिलो ग़लति ऐं सहीअ जे विच ते बीठलु आहे पर जेका तड़प दीवानगी ऐं ओसियड़ो सालनि खां महिसूसु करे रही हुअसि न ॼाण छो इम्तिहास खे ॾिसी हुनखे पसी ऐं पाण खे हुनजो ऐं हुनखे पंहिंजो महिसूसु करणु लॻी आहियां हींअर उन में वधीक शिदत अची वई आहे अमा मूंखे ऐं तोखे हुन जी समूरी हालतुनि जी ख़बर आहे जेकॾहिं संदसि ज़ाल जे अचण जा थोरा घणा बि इम्कान हुजनि हा त उहे करण त छा सोचण खे बि ॾोहो सम्झां हा पर तूं ॼाणी थी त साहिड़ा जो वापसि अचणु मुमकिनु न आहे ऐं हुनखे तलाक ॾियणु इम्तियाज़ लाइ एॾो वॾो धचको हूंदो जेको हुनखे टोड़े सघे थो ऐं आऊं हुनखे सलामत ॾिसणु चाहियां थी छो त छो त उहा जज़्बाती थी वई उथी माउ जे पेरनि वटि वेठी उनजी झोल में मथो ॾेई सुड़िका भरे रोअणु लॻी माउ जो मन मखणु थी पियो जेको धीउ जे दर्द जी गरमाइश खे महिसूसु कंदे पिघड़णु लॻो संदसि वारनि ते हथु घुमाइणु लॻी चहिरो मथे करे नेड़ ते ने चुमी ॾींदे खुशबू खे चयई अमर मुंहिंजी प्यारी धीउ उथ चरी इन में रोइण जी कहिड़ी ॻाल्हि आहे असीं तोखे पढ़ायो ऐं ॼाणियूं था त असांजी धीअ को फ़ैसिलो करण खां अॻु घणो वीचारु कंदी जेकॾहिं तुंहिंजी इहा ख़्वाहिश आहे त अलाह सणाई कंदो गणती न कर ख़ुश्बू माउ जी आथत वारनि लफ़्ज़नि खां पोइ ॿ टे सुडका ॿिया ॾिना ऐं ॻोढ़नि जूं ॿलड़ियूं गलनि खां थींदियूं खाॾी ताईं आहियूं ऐं उहे सुकून दर्द ऐं ख़ुशीअ जे मेल जूं खाॾीअ वटि अची लुड़क हिकु फुड़ो बणिजी विया जेको हेठि किरी हुन जी कमीस में लिकी वियो माउ संदसि लुड़क ॾिसी चयो मुंहिंजी प्यारी धीअ हिकु ॻाल्हि चवांई हुनजो लहजो ख़ुश्बू खे अलाम जीअं लॻी रहियो हो एॾी बाझाइप ऐं सुरूर भरियो लहजो हुनजे मन में पिहंदो वियो चओ मां धीउ ही जेके तूं लुड़क हारी थी न इहे सहारो नाहिनि हूंदा मुमकिन आहे अॼु आउं इहो ॾिसी तुंहिंजी ॻाल्हि मञा थी ऐं सुभाणे तू ई इहे लुड़क सदाईं वाहींदी रही पर उन वक़्ति इहे पछतावंजा बि थी सघनि था माणसि सम्झाईंदे चवणु लॻी न मुंहिंजी ॿाजारी माउ न मूं फ़ैसिलो करण खां अॻु खोड़ सोचियो आहे ज़िंदगी जे सफ़र में अॼु छा थिए थो इहो ॾिसां पई सुभाणे छा हूंदो उन जी बि कथु करे छॾी अथमि हालतूं कहिड़ियूं बि अचनि ऐं उन्हनि खे फ़ेस करण लाइ प्लॅनिंग करे छॾी आहे ॿुधाईअ मां जेकॾहिं मूंखे मुंहिंजी ख़्वाहिश जी मुंहिंजे सालनि खां ईंदड़ ख़्वाब जी ताबीर मिली वञे त छा ऐं उन ताबीर खे ख़ुशबू जो लहजो तेज़ थींदो वियो संदसि मां उहो ॻाल्हि खे अधु में ई कटींदे चयो धीअ ऐं तुंहिंजे जज़्बनि खे सम्झां थी पर भउ अथमि त सुभाणे तूं पचता न पोइ तोखे इहो न चवणो पए त इम्ताज़ खे चाहिणु तुंहिंजी भुल हुई ख़ुशबू جھٹ ख़ामोश रही चयो اما छा तो की पंहिंजी धीअ जे फ़ैसिले ते वैसा नाहे कुझु बि हुजे पर आऊं सम्झां थी त जंहिं मंज़िल जी ॻोल्हा रोई रही आहियां जेका ज़िंदगीअ जो रस्तो वठी सफ़रु कयो अथमि उन्हीअ जी मंज़िल इम्तियाज़ु आहे जंहिं ख़्वाबनि खे मां अजीबु समुझंदी हुअसि जंहिंजे भाॻ जी ख़बर ई न हुअमि से सभु इम्तियाज़ आहिनि इम्तियाज़ हा मुंहिंजी प्यारी जी ऐं सच थी चवां इनखा वीरान थी वेंदस बिल्कुल सरव जे ही या वरी इम्त्याज की सारा का विछड़ी वन जड़े जड़ी और भुरी वसि उन लुढ़क ीहर फुरी फूरी थी संद पेरन से किरण लगा माओ एक भेरों हर अंदर में घाओ थन्दे महसूस कुर्सी कुर्सिए उथी खेस सीने से खेस महसूस थो खुशबू बीहर उ नंडड़ी थी वही है जेका रुपए जी जाइ ते ॿिनि रुपियनि जी घुर कंदी हुई त पिणस दड़िका ॾेई रुपियो बि न ॾींदो हुओ त हूअ सुड़की सुकी माउ जे सीने सां लॻंदी हुई ऐं माउ खेसि रुपए जी जाइ ते ॿ रुपिया ॾींदी हुई हाणे बि हूअ डिॼी रही हुई त किथे ख़ुशबूअ जी या ख़्वाहिश पिणस जो दड़िको न बणिजी वञे किथे हूअ जे मंज़िल खे मंज़िल सम्झी रही आहे को फ़रेबु न हुजे दोखो न हुजे हुनखे ख़ुशबू सां इलाही प्यारु हुओ ॿई माउ धीअ हिक ॿिए सां پیار कंदियूं हुयूं इश्क हुअनि हिक ॿिए सां खेसि सीने खां अलॻि करे पंहिंजी पोतीअ जी, पोती जी कुंड सां संदसि लुड़को खाई ख़ुशबू कुर्सी ते वेठी हुन जे अंदरु कुझु हल्को थी वियो रोअण सां थिए त कुझु न, न थी सघियो पर फ़िलहालु हुन कुझु सुकून महिसूसु मे कयो इम्तियाज़ जी माउ चाहे खणी आई अड़े हीअ इम्तिहज़ जो पीउ केॾांहुं वियो हुन अचर जे विचां पुछियो ख़ुशबू चयो इजो अचण जो चई वियो आहे परियां इम्तिहा ज़ाहिरु थियो चङो चांहि पीअण वारो ग्राहकु अची वियो हल्का टहक गुलनि जी वर्खा जीअं विरांडे में पखिड़िजी विया बाब चोॾहों वकार जी ॾिसणी आंगुरु टे चारि भेरा काल जे बटण खे दॿाइण खां रहिजी वई हुन जी दिलि जी धड़कन तेज़ हुई खेसि डपु बि महसूसु थी रहियो हो त फैसले करण जी बि हालति न हुअसि हुन घर अॻियां अठ ॾह चकर ॾिना हुआ पर खेसि हिमथ न थी रही हुई तू काल बेल जो बटण खे दॿाए पंहिंजे जिस्म खे बेसतो महिसूसु करे रहियो हो सोचणु लॻो छा करणु खपे कीअं कया ऐं पंहिंजी ॻाल्हि लाइ भाभी जे पीउ सां किथां शुरू कया जेको ॿ कलाक अॻु सोचियो हुउमि उहो त यादि ई नाहे रहियो किथां ॻाल्हि शुरू कयां कीअं खेसि परचायां घर अचण बि ॾींदा या, मा या? या? मा मा ना ना. न मां केॾो कमीणो आहियां केॾी वॾी जाती करे चुको आहियां माफ़ी मिलंदी बि अलाए न जे माफ़ी न मिली त छा भाभी साहेड़ा खां सवाइ अदा इम्तिहास न न ऐं जे इहो सभु कुझु न थियो त ख़ुशबू हा ख़ुशबू खे हासिलु करण लाइ मूंखे सभु कुझु करणु खपे ख़ुशबू जे ख़्यालु वकार जे ज़हन ऐं हौसले खे हिकु नई सघत कई हुन ॾकंदड़ आंगुर सां बटण दॿायो अंदरि बेल वॼण जो आवाज़ु पंहिंजे ॿुधण वारी हिस में महिसूसु कंदे हुन बटण खां आङुरु हटाए छॾी संदसि बदन में हल्की ॾकिणी अची वई दरवाज़े खां कुझु पोइते थी बीठो होरियां साहेड़ा जो आवाज़ु संदसि कननि में ॿुरियो केरु आहे मां वकार आहियां भाभी रहा पाणी में खाईंदड़नि जीअं हुन चयो तूं हिकदमि दरवाज़ो खुलियो हाणे छा गोली हणणु आयो आहीं मारणु आयो आहीं साहेड़ा कावड़ में चयो वकारु संदसि चहिरे खे ॾिठो जेको दर्द विचां पीलो थी चुको हो भरियलु बदन हाणे लकुण जीअं थी वियो हुउसि अखियुनि में खॾा पइजी विया हुअसि हुन पंहिंजे हेठें चिपके पंहिंजे ॾंदनि में हाणे ज़ोर सां चकु हयो अखियुनि में पाणी भरिजी आयुसि न भाॼाई हुन थु करे सलाम करण वारे अंदाज़ सां रोडींदे चयो मां तोखां ज़िंदगीअ जी ख़ैरात वठणु आयो आहियां चइनि माण्हुनि जी ज़िंदगीअ जो सुवालु आहे उहो दरवाज़ो बंदि करणु लॻी त वकारु हिकु दम अॻिते वधियो ऐं चांवट में अची बीठो भाभी प्लीस मूंखे थोरो वक़्तु ॾिए मां ॻाल्हाइण थो चाहियां उहो तकड़ि में ॻाल्हाइणु लॻो संदसि अखियुनि में लुड़क पारे जीअं छुलकी रहिया हुआ मां पंहिंजे ॾोहनि जी बख़्शिशु न पर सज़ा वठणु आयो आहियां मां अॼु सवाल ई बणिजी आयो आहियां ऐं भाभी यकीन ॼाण मूं उन ई वक़ार खे घणो घुटो ॾेई छॾियो आहे जेको ख़ुदि ऐं कमीनो हो मूं उनखे खोड़ सज़ा ॾिनी आहे ऐं हाणे मां बि उन ई ख़ुदि वक़ार जी वधीक सज़ा भोॻण लाइ तयारु आहियां बसि प्लीज़ भाॼाई मुंहिंजी सारा जे दिलि खे धचको ज़रूरु आयो पर पीउ जी बेज़ती यादि ईंदे खेसि चवणु लॻी वकारु महिरबानी करे हितां हलियो वञु असांजा सभु रिश्ता तुंहिंजी गारियुनि मारे छॾिया आहिनि तुंहिंजे रवैयनि असांजे सभिनी नातनि खे पुरज़ा पुर्ज़ा करे छॾियो आहे भाभी मां इहे पुर्ज़ा मेड़णु चाहियां थो वकार तकड़ि में चयो वकार प्लीज़ हलियो वञु साहेड़ा ॾुख ऐं चिड़ विचां चयो भाॼाई अदा जी ज़िंदगीअ जो वास्तो अथई हुनखे अंधियारे जीवन, जीवन में रोशनी जी घुर्ज आहे न त उन ई ऊंदहि में तड़पी तड़पी हू रोई पियो पुठियां साहिड़ा जो पीउ अची वियो वकार खे ॾिसंदे ई संदसि समूरे जिस्म में कावड़ विचां ॾकिणी अची वई छा लाइ आयो आहीं हिते हुन ज़रे घटि रड़ कंदे चयो वकारु ओचितो संदसि पेरनि ते किरी पियो चाचा मां माफ़ी वठणु आयो आहियां जीअं चवंदो तीअं कंदुसि ती कंद। भरियलु बाज़ारि में चौंक ते जिते चाहियो मां पंहिंजे कीते जी सज़ा लोड़ण लाइ तयारु आहियां वकार खेसि ॿाहूं ॿधी आॾो बीह रहियो मां चवां थो हलियो वञु हितां हाणे सभु रस्ता अलॻि थी चुका आहिनि ईअं चई हू घर अंदरु घिड़ियो ऐं दरवाज़ो ज़ोर सां बंदि कयई वकारु रुॻो एतिरो ॿुधो हलु धीअ अंदरु हलूं ऐं साहेड़ा जो सुड़को बि जेको हुन जे दिलि ऐं दिमाग़ में लहंदो वियो हू दरवाज़े जे अॻियां वेही रहियो संदसि हालति उन ज़ख़्मी जीअं हुई जेको न सुम्ही सघे ऐं न ई उथी सघे साहिड़ा जे जीअ खे झटको आयो हुन जे मन में न चाहींदे वे यादुनि जी रख में का चिण ज़ाहिरु थी पई हूअ वकार जे वञण खां पोइ पीउ खे समुझाइणु लॻी पंहिंजी ज़िंदगीअ जे ॾींहं खे रोशन करण लाइ पीउ खां ख़ैरात घुरणु लॻी खेसि माफ़ी लाइ लीलाईंदी लाय रही ऐं हू पघिरी वियो धीअ जी ॻाल्हि मञी वरिताईं वकारु बि सोचे छॾियो हुओ त नाकाम घरु वापसि न वरंदो इन करे हू शहरु आयो होटल ते चांहि पी ॿीहर साहिरा ॾांहुं घरु आयो बेल जे आवाज़ ते हिन भेरे साहिरा जे पीउ दरवाज़ो खोलियो वकारु खेसि ॾिसी ॿाहूं ॿधियूं चाचा प्लीस मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो मूंखे कुझु घड़ियूं अंदरु अचणु ॾियो उन वकार जी अखियुनि में निहार विधी वकारु अख़ियूं झुकाए छॾियूं जुका खेसि अंदरु अचण लाइ चयाईं वकारु होरिया होरियां विखूं खणंदो अंदरु आयो साहेड़ा विरांडे खां ॿाहिरि आगुर ते रखियल कुर्सीअ ते वेठी हुई खेसि सुरमई रंग जा कपिड़ा पहिरियल हुआ साड़ा खेसि कंहिं वीराने में सिॼु लथे जहिड़े पहर जहिड़ी लॻी रही हुई साहेड़ा जे पीउ खांसि पुछियो चओ छा आहे छा थो चाहीं वकारु थसि पेरनि ते किरी पियो हेठि गोॾा खोड़े ॿाहूं ॿधी चवणु लॻो चाचा मां हुन मा, जा चप ख़ुश्क थी विया उहो ईअं वेठो हुओ ॼण को यात्री देवी या देवता खां ज़िंदगीअ जी ख़ैरात घुरंदो हुजे मां हर सज़ा सहण लाइ तयारु आहियां मूं हेल ताईं जेको कुझु कयो उहो सम्झो त मां न हुयुसि हिकु वाहित इंसानु हो जेको हाणे पंहिंजे रवैयनि जे हथां मारिजी चुको आहे चाचा मां ऊंधे में भटकी रहियो हुउसि मूंखे रोशनी मिली वई आहे मां उहा रोशनी हर हंधु फैलाइणु चाहियां थो चाचा प्लीज़ मुंहिंजूं ख़ताऊं माफ़ु करियो मुंहिंजे करे अदा ऐं भाभी ज़िंदगी जे हिकु हिकु पल में जेतिरा घाहु खाधा आहिनि मां उन्हनि जो मुल्ह त अदा नथो करे सघां पर ख़्वाहिश अथमि त उन्हनि ते फा रखां चाचा हाणे वेज तव्हां आहियो हिननि जो मेल ई हुननि जो इलाजु आहे मां हिननि जो ख़िदमत ख़िदमतगारु थी गुज़ारींदुसि वयल पल मोटी त कोन ईंदा आहिनि पर हर ईंदड़ पल, पल में मां पंहिंजूं ख़ुशियूं बि हिननि खे ॾींदुसि चाचा प्लीज़ ॾांहुं वधियो जंहिंजी ख़ुश्क अखियुनि में साड़ महिसूसु थी रहियो हो नेठि रहियल लुड़क बि लड़ी पियसि भाभी प्लीज़ ॾिस भाभी मूंखे पंहिंजो नंढो भाउ माफ़ु कर मूंखां जेके ख़ताऊं थियूं आहिनि उन्हनि खे पंहिंजी सां माफ़ु कर त तुंहिंजी ज़िंदगीअ जे ॾींहनि में के कारा ॾींहं अची विया हुआ भाभी प्लीज़ हुनजो गलो ख़ुश्क थी वियो जे पीउ हिकु वॾो भरियो ऐं खेसि कुल्हनि खां वठंदे चयो ठीकु आहे وقار हुननि खे चयो त फ़िलहालु कंहिंसां बि इहा ॻाल्हि न थिए संदसि पीउ ऐं माउ ईंदा उहे साहेड़ा खे वठी वेंदा जीअं इम्तियाज़ खे एॾो सरप्राइज़ मिले जंहिंसां हू ख़ुशि थी वञे ईअं तइ करे हू उॾामंदो उॾामंदो घरु आहियो बाब पंद्रहों जॾहिं वकारु पंहिंजी माउ सां साहिड़ा ॾांहुं वञण जो पेराए अहवालु कयो त माउ जी अखियुनि में लुड़क अची विया वकार जे चेहरे ते अणगणियूं चुमियूं ॾिनई संदसि हाउ ॻोहियलु अटे जीअं नरमु थी पियो पंहिंजे अहसासु में मोहबतुनि जूं मुंदूं ईंदे महिसूसु कयई ऐं कूंज जीअं ऊचो उॾामण लॻी अॼु जुमे जो ॾींहुं हुयो वकारु पंहिंजे पीउ माउ खे मोकिले छॾियो इहा ॻाल्हि घर में ओचितो ज़ाहिर करण ते चाहियई उन जी भुणक न इम्तियाज़ खे हुई न ख़ुशबू ऐं न ई संदसि माउ खे ख़ुशबू आगुर ते ॿेरि जी थधी छांवरे हेठां वेठी हुई ऐं धरतीअ ते पयल पतनि में निहारे रही हुई जेके विखरिया पिया हुआ संदसि नज़रूं पेरनि में पयल हिकु अहिड़े पन ते हुई जेको सावाण ऐं पीलाण मायल हो हू ॿेरि जे उन ई पते खे ग़ौर सां ॾिसी रही हुई सोचे रही हुई त अॼु इम्तिहास खे सभु कुझु ॿुधाए छॾिजे संदसि माउ पाड़े में, में वियल हुई इम्तिहास कमरे में वेठो हू डांहुंस वञण लाइ उथण जो सोचे रही हुई त वकारु घर में दाख़िलु थियो संदसि चपनि ते अहिड़ी मुर्क हुई जेका खुशबू कॾहिं बि हुन जे चपनि ते कोन्ह ॾिठी हुई केतिरियूं ई मानाऊं ऐं कथाऊं उन जे मुर्क में लिकियलु हुयूं वटि सची वकारु चयो ओह अॼु ॿेर जी छांव में हू उथी बीठी हा ऐं बड़ जे घाटे छांव जी घुर्जाऊं आहियां वकार विरांडे मां कुर्सी खणी आयो साम्हूं वेहंदे चयईसि वेह ख़ुशबू लाइ वेह चवण वारो अंदाज़ बि बिल्कुलु नओं हुयो उहो हैरानीअ सां वेही रही वकार बि वेठो पंहिंजा ॿई पेर गॾाए छॾियाई मन जी ॻाल्हि चवण लाइ हुन पंहिंजे समूरे बदन जूं तवानाइयूं पंहिंजे मन में दाख़िलु कयूं ख़ुशबू संदसि लहजे में मलाई अची वई अॼु मां हिकु अहिड़ी ॻाल्हि चवण वारो आहियां जंहिंखे چپن ते आणण जी घुर्ज त न हुजणु घुरिजे पर पोइ बि मां इज़ारणु चाहियां थो ख़ुशबू ख़ुशबू मूंखे मूंखे मां हमेशह लाइ तोखे पाण सां ॻंढणु चाहियां थो बिल्कुलु ईअं जीअं ॿेर जे जी, हिन पन जा ॿ हिसा गॾु आहिनि जिन में रुॻो हिकु लकीर आहे जेका ॿिनि जिस्मनि जो अहसासु ज़रूरु आहे पर पाण हिकु पन थी सघूं था हुन उहो ई पन खयों जेको थोरी देरि पहिरियों ख़ुशबू जी घूर जो मर्कज़ु हुओ ख़ुशबू हैरत विचां डहसि ॾिसंदी रही खेसि ईअं लॻो हू आली वारीअ में दॿिजी वई आहे वकारु खावसि पुछो नाराज़ु थी वई व वकारु हैरानी हुनजे वजूदु ज़हन ऐं मन ते वणु वेड़ी जीअं वेड़िजी वई इहो नामुमकिन आहे मूं इन ई अंदाज़ में तोलाए कॾहिं बि न आहे सोचियो मूं त तोखे पंहिंजे भाउ जीअं सम्झियो आहे पर तो ही न वकारु न तोखे हक़ीक़त ॿुधायां त आउं तुंहिंजे भाउ खे चाहींदी आहियां इम्तियाज़ मूं लाइ वाट आहे अहिड़ो रस्तो जंहिं लाइ भटकी वई हुअसि लॻेमि थो त रस्तो मूंखे मिली वियो आहे ऐं मंज़िल में मिली वेंदी हूअ वकार खे उते छॾे इम्तियाज़ जे कमरे ॾांहुं हली वई हवा जे हल्के झूठे सां ॿेर जो हिकु पन वकार जी हंज में किरियो जंहिंजो अधु हिसो कंहिं जीत कुतिरे छॾियो हुओ वकार जी अख़ियुनि में णपट पैदा थी पियो ख़ुशबू खे वकार जे इज़हार लोॾे छॾियो हुनखे ख़बर न हुई त हू इम्तियाज़ वटि छा लाइ आई आहे खेसि इम्तियाज़ सां पंहिंजे प्यार जो इज़हार करिणो हो इन ई करे जो हुनखे इम्तियाज़ सां प्यारु थी वियो हो सोचूं होरिया होरिया विखूं खणंदियूं हुन जे ज़हन खे खाली खोखे जीअं बणाए चुकियूं हुयूं हूअ हाणे इम्तियाज़ जे कमरे में बीठी हुई छा चवणो हुयुसि छो आई हुई सा सुध खावसि हली वई इम्तियाज़ खे ईअं चुप ॾिसी मुरकंदे चयो हैलो ख़ुशबू ख़ैर ताहे छा थियो पुराणे गाने जहिड़ो चहिरो बणाए थियई उहा चुप रही हुनजे दिलि मां हिकु इज़हार उधमो ॾिनो हुनजे चहिरे ते अची वेठो चाहियांई त इम्तियाज़ इहो इज़हार ॾिसी वठंदो पर इम्तियाज़ जूं नज़रूं उन वक़्ति दरवाज़े खां ॿाहिरि हिकु अहिड़े आवाज़ ऐं वजूद ॾांहुं खजी वियूं जेको हुन जी ज़िंदगी हुयो साड़ा पंहिंजे पीउ ऐं ससु सहुरे सां इम्तियाज़ जे कमरे में दाख़िलु थी इम्तियाज़ जी रड़ निकिरी वई साड़ा जा चप खुलिया ऐं पाण में जार्य। मिलिया मुर्ख़ संदसि चपनि ते पखिड़िजी वई ऐं इम्तियाज़ जी अखियुनि में लुड़कु पखिड़िजी विया ख़ुशबू जी हालति हुन शख़्स जहिड़ी थी वई जंहिं जहाज़ मां ट्रप ॾिनो हुजे पर मुक़ररु हद ते अची संदसि पैराशूट न खुलियो हुजे इन ई हालति में ॿार वकार बि हो हाणे हिन नाविल बाबति कुझु ॼाण हीउ नाविल उणिवीह सौ सतानवे ईस्वी में छपियो हुओ इन करे हिन नॉविल में उन वक़्त जूं हालतूं आहिनि छो त कुझु अहिड़ा शयुनि जो ज़िकिर आहे जेके एकवीह सदीअ में मौजूदु न आहिनि जीअं वी सी आर या कुझु टेलीफोन वग़ैरह जा ज़िकरु आहिनि जेके उन वक़्तु आम हुआ हीअ नाविलेट उणिवीह सौ सतानवे ईस्वी में छपियो हुओ सिंधी साहित घर हैदराबाद पारां हीउ नाविलेट छपिरायो वियो हो ऐं इहो पब्लिशिंग इदारो